नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 55 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मित्रो, आने आह्ले दिनें दे बिच नवरात्रे जेह्ड़े न, ओह् पावन नवरात्रे आवा करदे न और उ'नें नवरात्रें दे बिच मते सारे इलाकें दे बिच रामलीला दा आयोजन होआ करदा ऐ और हर कलाकार, रामलीला दा कलाकार जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ी मशक्कत करा करदा ऐ, बड़ी मेहनत करा करदा ऐ अपनी कलाकारी गी बेहतर तरीके दे कन्नै पेश करने गितै मंच दे उप्पर रामलीला दे बिच जो बी कलाकार अपना किरदार अदा करदे न, उसी पेश करने गितै रिहर्सलां जेह्ड़ियां न, ओह् होआ करदियां न। ते उ'नें रामलीलाएं दे उपलक्ष दे उप्पर अज्ज दा आधारित कार्यक्रम जेह्ड़ा अस तुं'दे समक्ष पेश करन लगे आं, ओह्दे बिच जि'नें हस्तियें गी, जि'नें शख्सियतें गी अज्ज तुं'दे समक्ष अस लेइयै आए दे आं, इक बेहतरीन, बेहतरीन डुग्गर प्रदेश दे नवयुवक और ओह्दे कन्नै गै बेहतरीन कलाकार, मजे दे कलाकार जि'नेंगी आखी सकने आं अस, ओह् कलाकार जि'नें मते बारी रामलीला नाटक गी करियै अपने आप गी साबित कीता और रामलीला नाटक दे कन्नै कन्नै गै होर केईं मते सारे नाटक इ'नें कीते और मां बोली डोगरी गी, मां बोली डोगरी गी सर्वोपरि रक्खियै अपने आप गी डुग्गर प्रदेश दे बिच केह्, पूरे देश दे बिच साबित कीता। ते मैं सारे कोला पैह्ले थुआढ़ा सारे दर्शकें दा जेह्ड़ा ऐ ओह् तारुफ करवाई ओड़ां साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियतें दे कन्नै, जेह्ड़ियां कि अज्ज तुं'दे कन्नै अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दी मेहनत, परिश्रम जेह्ड़ा सांझा करने गितै आई दियां न। डुग्गर प्रदेश दियां दो बड़ियां गै मशहूर हस्तियां, रोहित सुंबरिया जी और उं'दे कन्नै गै उं'दे निक्के भ्राऽ राहुल सुंबरिया जी। और मैं सारे दर्शकें गी सनाई देना चाहना कि रोहित सुंबरिया जी और राहुल सुंबरिया जी, एह् दोऐ सक्के भ्राऽ न। और सक्के भ्राऽ होने दे कन्नै कन्नै गै एह् डुग्गर प्रदेश दे उ'नें मशहूर कलाकारें दे बिच इक न, जि'नें रामलीला नाटक दे बिच अपनी बेहतरीन कलाकारी दस्सियै डुग्गर प्रदेश दे बिच अपना नांऽ कमाए दा ऐ। ते सारें कोला दा पैह्ले अस स्वागत करने आं रोहित सुंबरिया जी और राहुल सुंबरिया जी, तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। बहुत बहुत धन्नवाद सर जी। बहुत बहुत शुक्रिया सर। ते रोहित जी और राहुल जी, अस तुसें गी सनाई देचै कि साढ़ा इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, इस कार्यक्रम गी करने दा जेह्ड़ा साढ़ा मकसद ऐ, जेह्ड़ा साढ़ा मिशन ऐ, ओह् मिशन ऐ मां बोली डोगरी। मां बोली डोगरी दे लेई जि'नें कलाकारें अपनी सेवा दित्ती दी ऐ, अपना कर्तव्य नभाए दा ऐ, जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उ'नें शख्सियतें गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् अपने दर्शकें दे समक्ष रक्खने दा प्रयास करने आं। ते उस्सै कड़ी दे बिच अज्ज जेह्ड़ा अस 55वां भाग जेह्ड़ा अपने दर्शकें दे समक्ष लेइयै आए दे आं, ते ओह्दे बिच अस स्वागत तुं'दा करा करने आं, क्योंकि तुसें मता सारा कम्म जेह्ड़ा ऐ अपनी बोली और अपनी संस्कृति दे लेई कीते दा ऐ। क्योंकि इक ऐसे कलाकार जि'नें मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् घरै थमां सिक्खी दी ऐ, और बेहतरीन डोगरी तुस दोऐ भ्राऽ बोलदे ओ, और ओह्दे कन्नै कन्नै गै रामलीला नाटक जेह्ड़ा कि हून नवरात्रें दे बिच आयोजित होआ करदा ऐ, और तुस इसलै ओह्दे बिच पूरा अपना जेह्ड़ा ऐ, किरदार दे प्रति सचेत ओ, और रिहर्सल जेह्ड़ी ऐ, कड़ी रिहर्सल तुस करा करदे ओ, ते ओह्दे उप्पर गै अज्ज सारी चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् असें तुं'दे दोनें भ्राएं दे कन्नै करनी ऐ। ते एह्दे बिच किश सवाल तुं'दे कन्नै करने न, और उं'दे कन्नै कन्नै गै अस चाहगे कि कुछ डायलॉग जेह्ड़े न, क्योंकि रामलीला दे बिच रोहित जी असें सुने दा कि डायलॉग जेह्ड़े होंदे न ओह् बड़े दमदार डायलॉग होंदे न। बिल्कुल होंदे सर, बिल्कुल। बड़े दमदार डायलॉग होंदे न, और अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी ओह् डायलॉग बी सनाओ। लेकिन सारें कोला दा पैह्ले रोहित जी, अस जेह्ड़ा पैह्ला सवाल इक सनेहा कार्यक्रम दे बिच तुं'दे कोला दा पुच्छन लगे आं, ओह्दे बिच तुसें जवाब देना ऐ कि रोहित सुंबरिया जी दा और राहुल सुंबरिया जी दा जन्म स्थान। कुस मिट्टी दे उप्पर तुं'दा जन्म होया, तुं'दे माता पिता दा नां जेह्ड़ा ऐ, ओह् केह् नां ऐ, ओह् शख्सियतां जिनें तुसेंगी जन्म देइयै इस डुग्गर प्रदेश दी धरती दे उप्पर मां बोली डोगरी दी सेवा करने दा इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ कर्तव्य सौंपे दा ऐ, तुसें अपने माता पिता दा नां बी जेह्ड़ा ऐ, ओह् सारे दर्शकें गी सनाना ऐ। रोहित जी। नमस्कार जी, मेरा नाम रोहित सुंबरिया और एह् मेरा निक्का भ्राऽ राहुल सुंबरिया। अस दोनों सक्के भ्राऽ न ते साढ़ा जन्म स्थान जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ पड़ानू। चक्क मोड़ तों अंदर जाइयै, कोई 2 किलोमीटर अंदर जाइयै चक्क पड़ानू पौंदा ऐ। ते चक्क पड़ानू दे बिच सर साढ़ा जन्म स्थान ऐ, साढ़ा जन्म होए दा। साढ़े पिता जी दा नाम ऐ श्री मदन लाल सुंबरिया जी। क्या बात है। और साढ़ी माता हुंदा नाम ऐ श्रीमती रामा लक्ष्मी। क्या? और ब्याह होए दे बी कोई 3 साल होई गे न सर। क्या बात है। ते मिसिज दा नाम ऐ ज्योति पठानिया। ते सरमैड़ी इलाके में ब्याह कीते दा। हुन थुआढ़े सारें दी दया कन्नै इक छोटा बच्चा ऐ मेरा। क्या बात है। 2-2.5 साल दा मुड़ा ऐ और बहुत स्वस्थ ऐ। ते घर दे बिच इक बड्डे ब्रदर न सुनील सुंबरिया जी, ओह् बी साढ़ी रामलीला दा इक हिस्सा न, जेह्ड़ा कि दो तिन्न पार्ट करै करदे न ओह् बी। क्या बात। जि'यां कि तुस लाओ, महाराजा दशरथ दा रोल प्ले करदे ओ, ओह्दे बाद भरत दा बी प्ले पिछले बारी जेह्ड़ा कीता ही उ'नें। ओह्दे बाद इक दो रोल काफी जेह्ड़े हैन, मतलब कि करै करदे। क्या बात। ते इक भरजाई न, दो छोटियां बच्चियां न। ते ठीक ऐ सर, बिल्कुल अच्छा। हुन शुरू दे बिच्चों ही इंटरस्ट पेई गेआ ही। क्या बात। रामलीला दे बिच फादर साहब जेह्ड़े हैन, एमईएस तों रिटायर होए दे, और फैमिली दी इक पिछली स्टोरी ऐसी गै रेही दी ऐ कि फादर साहब बी अज्ज तों 25-30 साल पैह्लें दशरथ दा रोल जेह्ड़ा करैक्टर प्ले करदे हे। आखने दा मतलब एह् ऐ कि फैमिली कोलू गै जेह्ड़ी ऐ साढ़ी, चलै करदा। बड़ा बधिया तुस राहुल जी सना करदे ओ। दिक्खो, जिसलै असेंगी पता लगदा ऐ कि इक उधमपुर दे, जेह्ड़ा साढ़ा उधमपुर शैह्र ऐ, ओह्दे कन्नै गै लगदा तुं'दा इलाका ऐ चक्क पड़ानू। बिल्कुल सर। बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ। में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि नैशनल हाईवे दे उप्परा दा जिसलै अस उधमपुर आह्ले पासै जां श्रीनगर आह्ले पासै गी जन्ने आं, चोपड़ा शाप इलाके थमां पैह्ले चक्क मोड़ अंदर जाइयै चक्क जेह्ड़ा ग्रां ऐ, उद्धर रस्ता जंदा ऐ और उस्सै रस्ते दे उप्पर पड़ानू ग्रां औंदा ऐ। उत्थां दे एह् दोऐ नवयुवक जेह्ड़े न, ओह् बसनीक न और अपने जीवन दा संघर्ष तुं'दे कन्नै सांझा करा करदे न। मतियां सारियां गल्लां जेह्ड़ियां न, रोहित सुंबरिया होरें सनाइयां न और होर ज्यादा असें इं'दा परिचे जेह्ड़ा ऐ, उसी खंगालने दा प्रयास करना ऐ। ते रोहित जी, तुसें सनाया कि तुं'दे पिता जी दा नांऽ श्री मदन लाल जी। बिल्कुल, बिल्कुल। और तुं'दियां माता जी श्रीमती रामा लक्ष्मी जी। बिल्कुल जी। रामा लक्ष्मी जी। ते सारें कोला पैह्ले अगर तुं'दे माता पिता साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और उ'नेंगी नमस्कार करना कि तुं'दे सपुत्तर जेह्ड़े न, तुं'दे सपुत्तर जेह्ड़े न, इक बेहतरीन नवयुवक न और जिनें डुग्गर प्रदेश दे बिच अपनी कलाकारी दे राहें इक जन जागृति आंदी दी ऐ, इक नमीं चेतना आंदी दी ऐ, जिंदे कोला दा इक प्रेरणा जेह्ड़ी ऐ, ओह् नमीं पीढ़ी गी मिली सकदी ऐ। ओह्दे कन्नै गै तुसें सनाया कि तुं'दियां धर्म पत्नी श्रीमती ज्योति पठानिया जी। ज्योति पठानिया जी, नमस्कार ऐ। अगर तुस साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां ओ ते तुं'दा अस मता मता स्वागत, मता मता जेह्ड़ा सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, कि तुसें अपने पति श्री रोहित सुंबरिया जी दा जेह्ड़ा सैह्योग कीते दा ऐ, जेह्ड़ा उं'दा अज्ज तुस पूरे तरीके दे कन्नै इसलै प्रोत्साहन करा करदे ओ उं'दे इस कलाकारी दे इस जेह्ड़ा खेतर ऐ ओह्दे बिच, ओह्दे लेई अस तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और आशा करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस अगड़े बी इं'दा सैह्योग करदे रवो और इ'नेंगी प्रोत्साहित करदे रवो, क्योंकि एह् जरूरत ऐ। इं'दी कलाकारी जेह्ड़ी ऐ, ओह् जरूरत ऐ और मांग ऐ डुग्गर प्रदेश दी। इ'यै जे कलाकार जेह्ड़े न, इ'यै जे नवयुवक जेह्ड़े न, ओह् साढ़ी मां बोली डोगरी गी अग्गें लेइयै जाई सकदे न। एह्दे लेई अस तुं'दा मता मता सुआगत, मता मता सत्कार करने आं। ते निक्के भ्राऽ कन्नै गै साढ़े बैठे दे न राहुल सुंबरिया जी। ते में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि दोऐ भ्राऽ और दोनें दियां अगर अस शकल सूरत गी अस दिखचै ते में आखगा कि हू-बहू इक शकल दे दोनें जेह्ड़े किरदार न, बचपन थमां दा इक शकल दे कन्नै अपने आप गी आखदे कि दो जिस्म इक जान बनियै अज्ज अपना रिश्ता जेह्ड़ा ऐ, अपना प्यार जेह्ड़ा ऐ, उसी नभाऽ करदे न रोहित सुंबरिया जी ते राहुल सुंबरिया जी। ते राहुल जी, माता पिता दे बारे च ते गल्ल होई, लेकिन ज्योति पठानिया जी दे बारे च बी असेंगी पता लग्गी गेआ। हून अस चाहगे कि राहुल सुंबरिया जी, तुस बी अपनी धर्म पत्नी, अपनी जीवन संगनी, अपनी अर्धांगिनी, उं'दा नांऽ असेंगी सनाओ कि जिं'दे सैह्योग दे कन्नै, जिं'दे साथ दे कन्नै अज्ज तुस इक बेहतरीन अदाकारी जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच करा करदे ओ और मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ, ओह् नांऽ जेह्ड़ा ऐ, उसी अग्गें बधा करदे ओ, मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा देआ करदे ओ। राहुल जी। सारें गी नमस्कार। सर, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना चाह्न्ने आं कि तुसें अपने प्रोग्राम च सद्देआ। साढ़ी इन्नी हैसियत ते निं ऐ कि थुआढ़े प्रोग्राम च आइयै थुआढ़े कन्नै गल्लबात करचै अस। बहुत अच्छा लग्गेआ असेंगी, बहुत बहुत शुक्रिया। ते में तुसेंगी पैह्लें दस्सना चाह्ङ कि में दो शख्स दा नांऽ लैना चाह्ङ। क्या बात है। मेरे चाचा होर, मेरी चाची, में उ'नेंगी मम्मी डैडी आखना। क्या बात है। उ'नें मेरा पालन पोशन कीते दा। क्या बात है। ते पैह्लें ते उं'दे चरणें गी प्रणाम ऐ। क्या बात है। नुहाड़े बाद मेरी धर्म पत्नी दा नाम ऐ मीनाक्षी सुंबड़िया। क्या बात है। ते उं'दे साथ कन्नै में काफी ज्यादा तरक्कियां कीतियां। क्या बात। काफी अग्गें पुज्जेआ। ते मेरी वाइफ दा नाम ऐ मीनाक्षी सुंबड़िया। राहुल जी, हून ते असेंगी पता लग्गेआ गल्ल करदे कि तुस अपने चाचा जी कोल रौंह्दे ओ और चाचा जी ने तुं'दा पालन पोशन कीते दा ऐ। ते में चाहगा कि तुस अपने चाचा चाची दा नांऽ बी जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। उ'नें शख्सियतें दा पता लग्गना चाहिदा कि जिं'दा आशीर्वाद तुं'दे उप्पर जेह्ड़ा ऐ इसलै भरपूर ऐ। तुं'दे माता पिता दे बारे च ते असेंगी पता लग्गी गेआ, क्योंकि माता पिता दा आशीर्वाद अपने दोनें सपुत्तरें दे उप्पर इसलै बेहतरीन ऐ। ते थुआढ़े उप्पर ते इक में आखगा कि तुं'दे चाचा चाची दा बी बड़ा प्यार, दुलार और आशीर्वाद ऐ। में चाहगा कि उं'दा बी नांऽ तुस जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। मेरे पिता हुंदा नाम श्री रमेश चंद्र सुंबड़िया। क्या बात है। और मेरी माता हुंदा नाम ऐ संतोष कुमारी सुंबड़िया। नमस्कार ऐ, में मता मता स्वागत, मता मता सत्कार करना तुं'दे चाचा चाची और तुं'दे माता पिता, जि'नेंगी तुस माता पिता जेह्ड़ा ऐ बचपन थमां दा समझा करदे ओ। तुसेंगी ते में आखगा कि ओह् कृष्ण भगवान आह्ला जेह्ड़ा ऐ, ओह् इक किरदार बड़ा जबरदस्त जचदा ऐ कि देवकी बी मां ते यशोदा बी मां। ते तुसें सनाया ऐ कि श्री रमेश चंद्र सुंबरिया जी, तुं'दे चाचा जी और पिता जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, इक सनेहा, ते अस उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ओह्दे कन्नै गै तुसें अपनी चाची जी, माता जी दा नांऽ सनाया, श्रीमती संतोष कुमारी जी। ते में तुं'दी माता जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और धन्नवाद करना तुं'दे माता पिता जी दा। तुं'दे माता पिता जी दा धन्नवाद करना कि उ'नें तुं'दे अंदर जेह्ड़ी इक भावना और तुं'दे अंदर जेह्ड़े इक संस्कार पाए दे न, ओह् इक बेहतरीन संस्कार न, जिं'दी बदौलत अज्ज तुस इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ ओह् करा करदे ओ, डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा करा करदे ओ। मते बारी असें तुसेंगी मंचें दे उप्पर दिक्खेआ और मते सारे तुं'दे जेह्ड़े किरदार असेंगी दिक्खने गितै मिले दे न, राहुल जी और रोहित जी। ते एह्दे बिच जिन्ना बी अस आखगे, ओह् तुं'दे माता पिता दे आशीर्वाद दा जेह्ड़ा ऐ, ओह् असर ऐ। और में तुं'दे माता पिता, केह् आखदे, जां चाचा चाची, उ'नें सारें गी जेह्ड़ी ऐ मती मती बधाई देगा कि तुं'दे जेह्ड़े आशीर्वाद दा बड़ा ज्यादा सदुपयोग कीते दा ऐ रोहित सुंबरिया जी ने और राहुल सुंबरिया जी ने, और ओह्दा सदुपयोग करियै अपने आप गी साबित कीते दा ऐ। ते एह्दे लेई तुं'दा मता मता धन्नवाद, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते ओह्दे कन्नै गै धर्म पत्नी, तुं'दी जीवन संगनी अर्धांगिनी श्रीमती मीनाक्षी सुंबरिया जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते में उ'नेंगी आखना चाहगा कि तुं'दे सैह्योग दी बदौलत, तुं'दे साथ दी बदौलत अज्ज डुग्गर प्रदेश दा कोहिनूर बने दे न राहुल सुंबरिया होर। पूरा डुग्गर प्रदेश इं'दे नांऽ गी जानदा ऐ, इं'दी अदाकारी गी जानदा ऐ और हैरान होंदा ऐ इं'दी अदाकारी गी दिक्खियै। बड़ा जेह्ड़ा ऐ, अस तुं'दा धन्नवाद करने आं कि तुसें अपने पतिदेव दा जेह्ड़ा सैह्योग, जेह्ड़ा साथ दित्ते दा ऐ, अग्गें बी इस्सै तरीके दे कन्नै उं'दा साथ दिंदे र'वो, क्योंकि एह् साथ जेह्ड़ा ऐ, एह्दी बदौलत डुग्गर प्रदेश दे बिच इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ, ओह् नमीं पीढ़ी दे बिच आई सकदी ऐ। ते अस इ'यै आशा करने आं, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। बहुत बहुत धन्नवाद सर। ते रोहित जी, एह् ते गल्ल होई तुं'दे पारिवारिक, जेह्ड़ा तुं'दे परिवार दा रिश्ता ऐ, ओह्दे उप्पर असें गौर कीता और उसी दिक्खेआ ते पूरे तरीके दे कन्नै असेंगी पता लग्गेआ। बिल्कुल जी। ते मतियां सारियां गल्लां अज्ज असें तुं'दे कन्नै करनियां न और तुं'दे बारे च पता करना ऐ। बिल्कुल। राहुल जी और रोहित जी, सारे कोला पैह्ले में रोहित हुंदे कन्नै सवाल करगा, क्योंकि रोहित जी तुस बड्डे भ्राऽ ओ और राहुल जी तुस इसलै पूरे तरीके दे कन्नै समर्पित ओ अपने बड्डे भ्राऽ दे कन्नै। हर जगह दे उप्पर तुस अपने बड्डे भ्राऽ गी जेह्ड़ा ऐ सैह्योग करदे ओ, चाहे ओह् अदाकारी होवै ते चाहे ओह् रिश्ते दी भावना होवै। हून पैह्ला सवाल जिसलै असें तुं'दे कन्नै कीता ते पारिवारिक हा, हून आई जंदा योग्यता दे उप्पर। ठीक ऐ सर। रोहित जी, तुस इक बेहतरीन कलाकार ओ। बिल्कुल। बेहतरीन कलाकारी करियै तुसें अपने आप गी डुग्गर प्रदेश दे विच साबित कीते दा ऐ। अज्ज डुग्गर प्रदेश दा बच्चा बच्चा तुं'दे नांऽ गी जानदा ऐ, चाहे ओह् रामलीला नाटक होऐ, चाहे होर केई किस्म दे तुसें जेह्ड़े नाटक करियै जां किसे किस्म दी कलाकारी करियै लोकें दा मनोरंजन कीते दा ऐ और मां बोली डोगरी दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी अग्गें बधाए दा ऐ। हून आई जंदी ऐ तुं'दी योग्यता दे उप्पर, तुं'दे पढ़ाई दे उप्पर। ते में अपने दर्शकें तक्कर दा एह् सनेहा पजाना चाह्न्ना ऐ कि रोहित सुंबरिया हुंदी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थुआं दा ऐ? कुस स्कूलै दे बिच तुं'दी पैह्ली दी जेह्ड़ी ऐ, ओह् पढ़ाई शुरू होई, पैह्ली दा दाखला होआ, और उच्च शिक्षा तुसें कुत्थै तक्कर दा जेह्ड़ी ऐ, ओह् हासिल कीती दी ऐ? रोहित जी। सर, दिक्खो जी, फर्स्ट कोलू लेइयै ते 8मीं धोड़ी, UKG बगैरा, LKG बगैरा जदूं ते होंदा ही निं हा साढ़े टाइम। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अगर होंदा बी हा ते किते प्राइवेट स्कूलें। जी। साढ़े घर दे असेंगी गौरमेंट स्कूल पढ़ाया। क्या बात। और शुरू बिचू फर्स्ट क्लास कोलू लेइयै ते 8मीं धोड़ी असें जिस स्कूल पढ़ाई कीती, गौरमेंट मिडल स्कूल पढ़ानी। क्या बात। साढ़े गै इलाके दा। क्या बात। ओह्दे बाद अगली परीक्षा 12th धोड़ी असें गढ़ी हाई सकैंडरी कीती सर। क्या बात है। ओह्दे बाद सर में आई गेआ थोह्ड़ा मैडिकल लाइन बिच, MLT करी लेई। क्या? में MLT medical lab technician दा कोर्स करी लेआ। फिर ओह्दे बाद बैचलर डिग्री लेई सर, BMLT, एह् जयपुर तो थमां लेई। क्या बात। हून में कोई 12 साल होई गे जेह्ड़े लैब टैक्नीशियन दा कम्म करदे। क्या बात है। साढ़ी आर्मी पैथोलॉजी लैबोरेटरी ऐ उधमपुर दे बिच, बड़ी मशहूर लैबोरेटरी। क्या बात। कुछ टाइम आस्तै उं'दी गै इक ब्रांच ऐ कटरा दे बिच, कोई 6 साल कम्म उद्धर कीता, 2 साल कम्म जम्मू दे बिच कीता। हून कुछ 2 साल होए ते में अपने गै उधमपुर दे बिच सर आर्मी लैबोरेटरी दे बिच कम्म करै करना। क्या बात है। हां। रोहित जी दे बारे च ते असेंगी पता लग्गी गेआ, ते हून जिसलै राहुल हुंदे कोला बी इस्सै सवाल दे उप्पर अस जेह्ड़ी ऐ रोशनी पागे। और राहुल जी, असेंगी लगदा ऐ कि 12वीं तक तुसें इक्कै स्कूल दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् अपनी पढ़ाई गी अंजाम दित्ते दा ऐ। इक थोह्ड़ी जी। गलती ऐ, गुस्ताखी ऐ। शुरू बिच दस्सना जे किश चांह्दा ही, ओह् दस्सी निं पाया। जी। हून अस दो सक्के भ्राऽ ते आं, साढ़ा डेट ऑफ बर्थ सर इक्कै दिन ऐ। क्या बात है, क्या बात है। भुल्ली दा ही। सारे अस दोनों जुड़वा भ्राऽ न ते साढ़ा डेट ऑफ बर्थ सेम ऐ। मेरे कोलू छोटा ते ऐ, इक दूए गी तूं करियै गै बोलदे। ते टाइम बी इन्ना ऐ कि कोई 10 मिंट दा फर्क ऐ, घरै आह्ले दसदे जि'यां गै। क्या बात है। ते भ्राऽ ते हैन गै न, भ्राऽ कोलू बद्ध साढ़ी दोस्ती ऐ। क्या बात। ऐसी चीज जेह्ड़ी बंदा अपने भ्राऽ कन्नै नेईं करी सकदा, साढ़े बिच ऐसा कुछ निं ऐ। असें हर इक गल्ल, हर इक ऐसी गल्ल जेह्ड़ी कुसै कन्नै बी नेईं करी सकदे, घर दे कन्नै बी नेईं, असें पैह्लें दौनीं जनें डिस्कस करियै कोई बी चीज गी, फिर अस अपने अग्गें जो बी स्टैप चुक्कना होंदा ते अस करने। क्या बात ऐ। ते राहुल जी, मैं आखगा कि इस्सै भावना दे लेई अज्ज अस बड़े दिनें दा प्रयास करा करदे हे कि अस तुं'दे कन्नै गल्ल सांझी करचै। अस इ'यै सनेहा जेह्ड़ा हा, इ'यै प्यार जेह्ड़ा हा, क्योंकि रामायण नाटक जेह्ड़ा ऐ ना, रामलीला नाटक जेह्ड़ा ऐ ना, ओह् चाहे पात्र राम आह्ले पासै दा होन ते चाहे पात्र, केह् आखदे, रावण आह्ले पासै दा होन, लेकिन प्यार जेह्ड़ा ऐ ना, ओह् दौनें पासै दा दर्शांदे न। दौनें बक्खियें दा प्यार जेह्ड़ा ऐ ना, और अपने रिश्ते दी अहमियत जेह्ड़ी ऐ, ओह् रामायण नाटक जेह्का ऐ, ओह् बड़ा बखूबी दसदा ऐ। बिल्कुल। और अस मते चिरै दा प्रयास करा करदे हे कि रोहित सुंबरिया हुंदे कन्नै और राहुल सुंबरिया हुंदे कन्नै गल्ल-कत्थ कीती जा और उं'दे प्यार, उं'दा इक दूए दे प्रति विश्वास और केह् भाव ओह् इक दूए दे प्रति रखदे न, ओह् इक सनेहा कार्यक्रम दे तैह्त जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें तक्कर दा पजान। ते ओह्दे बारे च रोहित होरें क्या बखूबी सनाया ऐ। ते मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा, इ'यै नेही भावना जेह्ड़ी ऐ ओह् सारें दे बिच होनी चाहिदी और इक दूए दे प्रति इज्जत भाव जेह्ड़ा ऐ ओह् होना चाहिदा, होना लोड़चदा ऐ, जेह्दी जरूरत ऐ साढ़े समाज गी इसलै। ते जिसलै योग्यता दी गल्ल रोहित होरें कीती ही ते ओह्दे बाद राहुल जी, असेंगी उस्सै सवाल दे उप्पर परतियै गौर करचै ते मिगी लगदा ऐ कि 12वीं तक दी तुं'दी शिक्षा बी जेह्ड़ी ऐ दौनें भ्राएं दी किट्ठी चली। किट्ठी ऐ। पढ़ान दा शुरू होइयै और हायर सकैंडरी गढ़ी तक्कर दा तुं'दा जेह्ड़ा ऐ पड़ाव किट्ठा गै रेह्दा ऐ। हून मैं चाहगा कि राहुल जी, तुस हायर सकैंडरी कोला दा अग्गें अपनी उच्च शिक्षा दे बारे च साढ़े दर्शकें गी सनाओ। राहुल जी। सर दिक्खो, इक अस कोई ज़्यादा बड्डे घराने कोलू ते नेईं हैन। उस बेल्लै केह् हा कि असें 12वीं दी शिक्षा हासल कीती। जी। नुहाड़े बाद कम्मै काजै च पेई गे। हून में उस बेल्लै मैडिकल दा लाइन दा शौक हा, क्योंकि रोहित बी मैडिकल बिच चली गेआ। जी। ते जेह्की में सच्ची गल्ल सनाई करना। जी, जी। ते नुहाड़े बाद मिगी बी मैडिकल दा लाइन दा शौक पेई गेआ कि मैडिकल च जाना। जी। में सर, मैडिकल दा इक कोर्स कीता। जी। मैडिकल, अपना बी फार्मेसी दा कोर्स कीता। बिल्कुल। नुहाड़े बाद 2 साल दा एक्सपीरियंस लेआ मैडिकल दी शॉप दा। ते में नुहाड़े बाद अपनी पढ़ाई बी कंटिन्यू रक्खी, में अपनी पढ़ाई बी जारी रक्खी, ग्रेजुएशन कीती में। पर में तुसेंगी अपना इक कम्म दस्सना चाह्न्नां कि में मैडिकल बिच 3 साल अपनी दुकान कीती मैडिकल शॉप दी। क्या बात। जेह्की आईटीबीपी सैंटर साढ़े पढ़ानू दे कोल, उत्थै असें दुकान लेइयै में 3 साल उद्धर दुकान कीती दी ऐ मैडिकल दी। पर नुहाड़े बाद में रोहित कन्नै शिफ्ट होई गेआ लैबोरेटरी दे कम्मै च। हां। में जम्मू 1.5 साल जम्मू कम्म कीता। बिल्कुल, बिल्कुल। नुहाड़ा बी एक्सपीरियंस लेआ। बाकी सर, किस्मत जित्थै लेइयै जंदी बंदे गी, बंदा उत्थै गै जाना, बंदा उत्थै गै जाना। क्या बात, क्या बात। क्योंकि में डरदा होंदा हा कि मार्केटिंग दा कम्म जेह्ड़ा ऐ बड़ा, मिगी, मेरे जेह्ड़े लैबोरेटरी दे जेह्के सर हे, उ'नें मिगी आखेआ कि तूं एमआर दा कम्म कर, क्योंकि तूं, तेरा वे ऑफ टॉकिंग अच्छा ऐ, तूं बंदें गी फेस करी लैन्ना होन्ना। जी। ते भाई, तूं इत्थै एमआर दे कम्म च जा। में डरदा हा, महां, "नेईं सर, में कुत्थै गल्ल करनी मैडिकल दे?" बिल्कुल। ते सर, ओह् टाइम ऐ, नुहाड़े बाद में 5 साल मैडिकल दा कीता। नुहाड़े बाद में शिफ्ट होई गेआ इद्धर, में, मारुति सुजुकी कंपनी ऐ, में अज्ज मारुति बिच कम्म करा ना, में 8 साल होई गे मारुति बिच कम्म करदे। 8 साल अरीना बिच होई गे, हून नेक्सा शोरूम होया, हून में प्रमोट होइयै इक टीम लीडर गेआ उत्थै में। ते बाकी रेही गल्ल साढ़ी शिक्षा दी, ते में ग्रेजुएशन इस बेल्लै कंप्लीट ऐ मेरी, ते हून में as a team leader Nexa Maruti Suzuki बिच कम्म करी करना। क्या बात ऐ। में सारे दर्शकें गी आखगा कि अगर कोई मारुति लैने दा शौकीन होऐ ते जरूर साढ़े राहुल हुंदे कन्नै संपर्क साधना। और में आखगा कि राहुल हुंदे कन्नै अगर तुस संपर्क साधगे ते बड़ी आसानी दे कन्नै तुस अपनी चाहत जेह्ड़ी ऐ उसी पूरा करी सकदे ओ। बड़े गै इक ईमानदार और बड़े गै इक सच्चे सुभाव दे इंसान न रोहित सुंबरिया जी और राहुल सुंबरिया जी। योग्यता दे बारे च तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया कि तुंदी योग्यता जेह्ड़ी ऐ ओह् पैह्ली दी पढ़ाई थमां दा लेइयै ते इक मैडिकल दे कन्नै जुड़ी दी तुंदी शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् रेही। तुस इक स्वास्थ्य विभाग दे कन्नै जुड़े दे रेह्, ओह्दे बाद तुसें किट्ठा गै कम्म कीता, अज्ज लैब दे बिच अगर कम्म कीता, किट्ठा गै कम्म कीता, ते अज्ज तुस अगर मारुति दे बिच कम्म करा करदे ओ, लेकिन मिगी लगदा ऐ कि समाज सेवा तुं'दे जीवन दा आधार गै रेही ऐ। अगर रोहित होर कम्म करा करदे न, ओह् अगर इक स्वास्थ्य विभाग दे कन्नै जुड़ियै कम्म करा करदे न, ते ओह् बी इक समाज सेवा ऐ। ते तुस अगर लोकें गी उं'दे जीवन दे बिच उं'दी सोच गी पूरा करने दे बिच उं'दा साथ देआ करदे ओ, ते एह् बी इक समाज सेवा ऐ। ते डुग्गर प्रदेश दे बिच इक बेहतरीन कम्म जेह्का तुस सारें कोला सर्वोपरि करा करदे ओ, ओह् करा करदे ओ मां बोली डोगरी दी सेवा। एह्दे लेई पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते हून गल्ल आई जंदी ऐ रोहित जी, तुं'दी अदाकारी दे उप्पर, तुं'दी शैली दे उप्पर और तुं'दी कलाकारी दे उप्पर। रोहित जी, रामलीला नाटक दे बिच सारें कोला पैह्ले में चाहगा कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि तुस केह्-केह् पात्र जेह्ड़े ऐ ओह् अदा करदे ओ इसलै, जेह्ड़ा इसलै दौर चला करदा ऐ ओह्दे बिच, रामलीला नाटक दे बिच, साढ़े दर्शकें गी उं'दे कन्नै अवगत करवाओ। इस बेल्लै सर जेह्ड़ा ऐ, में राम दा रोल जेह्ड़ा ऐ ओह् प्ले करै करना। क्या बात ऐ। एह्दे बाद में ते राहुल दोनें ने शुरू बिच्चों जदूं रामलीला साढ़े उद्धर शुरू होई, मतलब कि 15 साल पैह्ले शुरू होई जदूं, अस रामलीला दिक्खने जंदे हे, गढ़ी आना असें, इक साढ़े चक्क इलाके दे बिच होंदी ही शर्दी इंबली। शर्दी इंबली, हां, उद्धर होंदी ही, असें जाना। उत्थों सर शौक पेई गेआ कि क्या बात है, क्या बात। बड़ा शौक पेआ और बड़ा अच्छा लगदा ही, जि'यां कोई डायलाग बोलदा। में ते एह् आखना चाह्न्नां कि एह् कोई दमाग जां दिलै दे बिच ऐसी चीज बेही जंदी ऐ इक, घर आनियै सोना जदूं, सुखने दे बिच बी उ'ऐ चीज लब्भनी। क्या बात है, क्या बात है। मनै बिच ऐसा होई गेआ, असें दोनीं, मतलब एह् निं, हून सानूं इन्ना पता ऐ मिगी कि असें दोनीं जनें दी सोच आलमोस्ट सेम ऐ सर, लगभग सेम। जदूं ऐसा होआ, फिर असें दोनीं जनें डिस्कस कीता कि भाई, इ'यां ऐ, कुछ निक्का जेहा असें बी करना चाहिदा अपने इत्थें दे बिच। फिर असें इक ओह् करी लेआ, जन्माष्टमी दे रोज जदूं एह् होंदे, छोटे बच्चे बुलाइयै उ'नेंगी त्यार करना, उं'दे कोलू एक्टिविटी करवानियां, बड़ा शौक। डांस बगैरा करवाने। फिर ओह्दे बाद आस्ता आस्ता साढ़े चौपै साह्ब दे बिच रामलीला आई ते अस चली गे रामलीला आस्तै। हून शुरू बिच ते कोई बड्डा रोल ते नेहा मिलदा। बिल्कुल। छोटे मोटे रोल कीते, किते काल दा रोल करी ओड़ेआ, मंत्री दा, मंत्री कुत्थै होंदा हा, केह् बोलदे? पर्दा फड़दा। हां, पर्दा फुर्दा खोह्लेआ। बहुत बड्डा रोल ऐ। फिर सर, अज्ज करीब 5 साल दे रेडे जेह्ड़ा ऐ, में राम दा रोल प्ले करा करना और एह् मेरा निक्का भ्राऽ लक्ष्मण दा रोल करै करदा। क्या बात है, क्या बात है। ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि पुजदे पुजदे अस उस गल्ला दे उप्पर पुज्जी गे आं, जिस गल्ल ने असेंगी मजबूर कीते दा हा रोहित सुंबरिया हुंदे कन्नै और राहुल सुंबरिया हुंदे कन्नै गल्ल कत्थ करने लेई। अस बड़े दिनें दे इ'यां आखदे कि प्रयासरत हे, कोशिश करा करदे हे कि इ'नें दो शख्सियतें दे कन्नै गल्ल कत्थ कीती जा। ते रोहित जी, तुसें सनाया कि तुस मंच दे उप्पर दोऐ भ्राऽ राम लक्ष्मण दा रोल अदा करदे ओ। ते मिगी ते लगदा ऐ कि घरै दे बिच बी राम लक्ष्मण दा गै रोल तुं'दे जेह्ड़ा ऐ ओह् अदा होआ करदा ऐ बचपन थमां दा गै। बचपन थमां दा गै राम लक्ष्मण बनियै तुस अपना जीवन गुजारा करदे ओ। बिल्कुल गुजारा। और में आखगा कि उस्सै प्रतिभा गी तुसें जेह्ड़ा ऐ अज्ज मंच दे उप्पर बी पेश कीता ऐ, क्योंकि राम दे प्रति समर्पण भाव जेह्ड़ा ऐ ओह् लक्ष्मण निक्के भ्राऽ दा होंदा ऐ। ते अस दिक्खा करने आं कि तुस क्या बेबाकी दे कन्नै अपनी गल्ल रक्खा करदे ओ और उन्नी गै संजीदगी, ओह्दे कोला बी ज्यादा संजीदगी दे कन्नै तुं'दी गल्ल दी तायद करा करदे न तुं'दे निक्के भ्राऽ राहुल सुंबरिया होर। ते हून राहुल जी, तुं'दे कन्नै अस जेह्ड़ी गल्ल करन लग्गने आं, ओह् गल्ल ऐ इ'यां दिलै गी छूह्ने आह्ली। और अस चाहगे, क्योंकि अस दिक्खने आं कि जेह्ड़े ट्विन्स होंदे न, जेह्ड़े जुड़वा होंदे न, उं'दे बिच कुछ गल्लां जेह्ड़ियां होंदियां ना, ओह् बड़ियां इ'यां इक जैसियां गल्लां होंदियां। में सनाना तुसें। इक जैसियां गल्लां होंदियां। ते कदी ऐसा होआ कि रोहित होरें गी कोई दर्द होई होऐ, दर्द मीन के एह् निं ऐ, उ'नेंगी कोई परेशानी होई होऐ ते ओह् परेशानी रोहित होर कुतै दूर होन ते तुसें मसूस करी लैती होऐ, जां राहुल होरें गी कोई परेशानी होई होऐ ते रोहित होर कुतै छिंडै होन ते उ'नें मसूस करी लैती होऐ कि नेईं, मिगी इ'यां लग्गा करदा, आगम आवा करदा ऐ कि मेरा भ्राऽ इसलै परेशानी च ऐ, उसी कोई इसलै परेशानी पेश आवा करदी ऐ। ऐसा कोई अगर कोई किसे किस्म दा कोई कथन होए दा होऐ, तो साढ़े दर्शकें गी सनाओ। सर, बिल्कुल दस्सना चाह्ङ में। और तुसें मन्नना झूठ, एह् सब चीजां आखने गी निं होंदियां न, एह् चीजां होंदियां न। जी। में दर्शकें गी बी दस्सना चाह्ङ कि ट्विंस दे बिच सर एह् चीज होंदी ऐ कि जि'यां, चलो, एह् अगर इसी कोई परेशानी ऐ, एहसास ते मिगी बी होई जंदा कि भई, जां ते हून अजकल फोन ऐ कि फोन निं आया जां कुछ कोई परेशानी होई गेई। कन्नै गै इक चीज केह् होंदी ऐ कि जि'यां मन्नी लैओ कि अज्ज मिगी जुकाम लग्गे दा ऐ, अज्ज मिगी बखार ऐ। क्या बात। ते उस दिन नेईं ते दूए जां त्रिये दिन इसी पता चली जंदा। क्या बात है, क्या बात और है। एह् शुरू बिच्चों ऐसी ही कि अस छोटे हे ते साढ़े घरै आह्ले डाक्टर धर्मा गी दस्सने गी जंदे हे। हां, क्या बात। ओह् इक किस्सा शेयर कर थोह्ड़ा। ते घरै आह्ले केह् सनांदे हे कि अस पैह्ले राहुल गी, पैह्ले मिगी, पैह्ले रोहित गी लेइयै जंदे हे। बिल्कुल। रोहित गी लेइयै जंदे हे कि धर्मा डाक्टर उ'नें इंजैक्शन बगैरा लाना, ते दूए जां त्रिये दिन मिगी लेइयै जाना रोहित। ते धर्मा डाक्टर बी पुछदा होंदा कि भाई, भाई, तूं इसी ते कल लेई आई दी, अज्ज क्या बात है, क्या बात है, क्या बात है। ते ओह् दसदे कि नेईं, एह् दूआ ऐ। तो जेह्का तुसें सोआल पुच्छेआ असेंगी, एह् बिल्कुल हूबहू एह् चीजां होंदियां न, एह् चीजां होंदियां न। ते राहुल जी, एह् ते होई तुं'दी आपसी जेह्ड़ी कि दर्द पीड़, इक दूए दी पहचान निं। बिल्कुल। लेकिन कदी ऐसा बी होएआ कि कुतै राहुल होरें जाना होऐ ते राहुल होरें गी कोई बड़ा जरूरी कम्म पेई गेआ, बड़ा जरूरी कम्म पेई गेआ कि हां भाई, कि राहुल होर हून निं जाई सकदे, ते हून चलाकी खेढी जा, क्योंकि इक ट्विंस होने दे कन्नै कन्नै शक्ल इक होने दा बी बड़ा फायदा जेह्का ऐ, ओह् लैता जाई सकदा। ते जित्थै राहुल होर नेईं जाई सकदे होन जां रोहित होर नेईं जाई सकदे होन, ते उत्थै इक दूए गी आखी ओड़ेआ, "यरा, मेरे आह्ला कम्म जेह्ड़ा अज्ज तूं संढी आवां जाइयै, उत्थै जाइयै तूं उस कम्मै गी करी आ जाइयै।" ते कोई ऐसा कोई इंसिडेंट, चाहे ओह् बचपन च क्लास दे बिच गै होऐ। सर, ऐसा होया हा इक बार। स्कूलै दा फायदा भाएं नेईं होया, पर नुकसान इसी होया। क्या बात है, अस सुनना चाह्न्ने आं। केह् गल्ल होई ही कि अस स्कूल प्रिंसिपल ऑफिस बिच हे, में हा इक, मेरी क्लास दा, सैक्शन दा मुड़ा इक होर हा। ते उस टेबल उप्पर शीशा निं पेदा होंदा जेह्ड़ा, प्रिंसिपल टेबल उप्पर इक शीशा पेदा होंदा। अस ओह् टेबल गी अग्गें पिच्छें खसकाए करदे हे। ते छेमीं दी गल्ल ऐ मेरे ख्याल। हां। ते टेबल थोह्ड़ा जेहा टेढ़ा होया, शीशा टुट्टी गेआ। ओह् मतलब मेरे कोलू शीशा टुट्टी गेआ। क्या? ते दूए दिन में छुट्टी उप्पर, रोहित स्कूल आया, नंबर न्हाड़ा लग्गी गेआ, "हां भाई, इद्धर आ।" तूं केह्, मतलब ओह् ऐ कि शक्ल दा फायदा बी ऐ ते नुकसान बी ऐ। ओह् समझो कि नुकसान गै झल्लेआ, फायदा कोई निं लेआ, फायदा कोई निं लेआ। सर, इक गल्ल आखना चाह्न्नां, केई बारी ऐसा बी होंदा, तेरे कन्नै बी होया होना केई बारी, हल्ली बी पढ़ानू दे बिच साढ़े जेह्ड़े लोक हैन, म्हल्ले दे ताए, चाचे, भाइये, इसी केई बारी रोहित बोली ओड़ना, अस पूरा करी ओड़दे। मिगी राहुल बोली ओड़ना। कुछ ऐसे बंदे न, हून उधमपुर दे बिच में बाहर गै कीता कम्म, जम्मू गै फिलहाल, कि उधमपुर बिच जदूं एह् में आया, हून कोई साल दो होए, शुरू शुरू दे बिच मेरा ते बाकफी घट्ट गै ही। मतलब सारे गै लोक, मते थावें जेह्ड़े लोक, "राहुल जी, केह् हाल ऐ?" क्या बात। और में, "अच्छा रेहा, ठीक ऐ जी सर, तुस दस्सो।" इक और केई बारी ऐसा होंदा जी, "राहुल जी, में इस गड्डी दी सर्विस कराना हा जी।" ते मेरा केह् रिएक्शन होंदा हा, "हां जी, आओ, कोई गल्ल निं, कल फोन करी लैएओ।" ते झट्ट गै इसी फोन करी ओड़ना कि "भाई, फलाना बंदा ऐ, इ'न्नै पुच्छेआ ई ते दिक्खी लैएआं तूं।" बिल्कुल, एह् दिक्खो, एह् फायदे आह्लियां गल्लां बी ते है ना कि कुसै जगह दे उप्पर जाइयै थुआढ़े कारोबार गी लास निं होई सकदा। बिल्कुल, बिल्कुल। ते कोई बंदा अगर एह् गल्ल राहुल होरें गी आखी ओड़दा कि "भाई, में कोई टैस्ट कराने लैब दे बिच औना ऐ, लैब दे बिच आवा 'रना, तुस उत्थै है निं ऐ," ते तुसें आखी ओड़ना, "में थोह्ड़ा बाहर गेदा हा, बस में पुज्जी चुके दा, इन्नी देर च फोन करियै तुसें सनाई ओड़ना कि रोहित जी उत्थै पुज्जो," ते बंदे आवा करदे न। ते दिक्खो, कैसा रिश्ता ऐ और कैसा प्यार ऐ, और उस परमेश्वर दी प्रकृति दा इक बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ, अस निशान जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे समक्ष अज्ज सांझा करा करने आं। दोनें भ्राएं दा प्यार, दोनें भ्राएं दी भावना, दोनें भ्राएं दा इक दूए दे प्रति विश्वास जेह्ड़ा ऐ, ओह् अज्ज अस सांझा करा करने आं। इस प्यार गी असें सारे जने समझना ऐ और भ्राएं भ्राएं दा प्यार जेह्ड़ा ऐ, उसी किस तरीके दे कन्नै नभाया जंदा ऐ, ओह्दे उप्पर असें जेह्ड़ी ऐ अज्ज इं'दे कन्नै गल्ल कत्थ सांझी करनी ऐ। ते राहुल जी, हून आई जंदी गल्ल रामलीला दी। रामलीला नाटक जेह्का ऐ, इक बड़ा गै, में आखना कि बड़ा पराना नाटक चलदा आवा करदा। साढ़े बजुर्ग करदे हे, साढ़े बजुर्ग करदे हे, और उ'नेंगी दिक्खी दिक्खियै मते सारे नौजवानें जेह्ड़ा ऐ, अपनी किस्मत जेह्ड़ी ऐ, उसी इ'नें मंचें दे उप्परा दा चमकाया ऐ। उं'दे बिच्चा दा तुस बी इक ओ। चाहे रोहित होर न जेह्ड़े राम दा किरदार करदे न, चाहे राहुल होर न, ओह् लक्ष्मण दा किरदार करदे न। ते में चाहगा कि पैह्ला कोई किरदार, रोहित जी, जेह्ड़ा तुसें कोई मेन किरदार रामलीला नाटक, रामलीला मंच दे उप्पर कीते दा होऐ, ओह् जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ कि पैह्ले बारी जेल्लै तुस मंच दे उप्पर चढ़े, केह्दा किरदार कीता, तुसें केह्दा कीता और राहुल होरें केह्दा कीता? लगभग 6 साल दा ते हून चलै करदे, 8 साल पैह्लें दरबारी दा रोल बी कीता। क्या बात है। ओह्दे बाद केवट दा रोल कीता। डायलॉग बगैरा ते हून थोह्ड़ा याद निं ऐ, पर प्ले जेह्ड़ा है, ओह् केह् हा? केवट श्री राम, लक्ष्मण ते माता सीता गी सरजू नदी पार करवांदे न। बिल्कुल। और बड़े अच्छे तरीके कन्नै उं'दे चरण धोआइयै पींदे और उं'दे बड़े अच्छे, मतलब कि, भक्त हे उं'दे। ठीक ऐ। हून जेह्ड़ा प्ले अस करै करदे, हून जेह्ड़ा, मतलब, हून करै करदे, जदूं दे बाद, 6 साल दे बाद राम दा जेह्ड़ा में प्ले करना, ओह्दा जरूर में डायलॉग तुसें गी सनांग। ते ओह् फ्ही लक्ष्मण दे कन्नै गै गल्लबात होई ऐ ते किट्ठे गै करना असें। क्या बात है, ते क्या। करना। दिक्खो जी, हून सर होरें पुच्छेआ कि राहुल होर बी केह् करदे। में सर, तैलूं शुरुआत कीती। जी। उस बेल्लै में सरूपनखा दा रोल कीता। क्या बात है, क्या बात है। सरूपनखा दा में कीता, ताड़का दा रोल में कीता। सरूपनखा दे अगर तुस चांह्दे ते में डायलॉग इक सनाई दिन्ना तुसें गी। में जरूर, लेकिन ओह्दे कोला पैह्लें इक गल्ल जरूर ऐ कि पैह्लें नक्क बढाई ते फ्ही बड्ढी। एह् इक बड़ा बड्डा किरदार तुसें कीते दा कि पैह्लें बढाई ते फ्ही बड्ढी। फ्ही बड्ढी, हां। क्या बात है। ते में चाहगा कि डायलॉग जेह्का ऐ तुस सनाओ, सरूपनखा दा डायलॉग जेह्का ऐ तुस पैह्लें सनाओ, क्योंकि थुआढ़ा पैह्ला किरदार। सरूपनखा दा केह् ऐ, जि'यां पंचवटी बिच सरूपनखा औंदी, जी। उत्थें श्री रामचंद्र जी, माता सीता जी, हां। और लक्ष्मण होर उत्थें उपस्थित होंदे ते उ'नें इक आवाज आंदी ऐ। जी। बाद च ओह् पुछदे कि एह् स्त्री कौन ऐ, थुआढ़ा नाम केह् ऐ? ते सरूपनखा दा एह् डायलॉग हा, "मैं लंकापति रावण की हमशीर हूँ।" क्या बात। खूबसीरती और खूबसूरती में अपने आप ही नजीर हूँ। क्या बात। मेरे भाई खर और दूषण इन्हीं जंगलों में रहते हैं और नाम के लिहाज से बंदी को सरूपनखा कहते हैं। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। यद्यपि बहुत से राजकुमारों की तबीयत मुझ पे आई और कईयों ने अपनी किस्मत भी आजमाई, पर बंदी किसी के हाथ नहीं आई। सर, इस स्हाब दा डायलॉग हा। क्या बात है, क्या बात है। बिल्कुल, बिल्कुल। ते में राहुल जी आखना चाहगा कि जिस दिन सरूपनखा दा रोल जां सरूपनखा आह्ला सीन रामलीला च कीता जंदा ऐ, ते में आखना कि जनता जेह्ड़ी ऐ उमड़ियै आई दी होंदी। बिल्कुल सर, बिल्कुल। और बड़ा सारा रश जेह्ड़ा ऐ उसलै होए दा होंदा, और खासकर जेह्ड़ा किरदार करा दा होंदा ते उसी कोई डर बी होंदा होना कि अज्ज बड़ी सारी दुनिया औनी ऐ, बड़ी सारी दुनिया खासकर मेरे रोल गी दिक्खने गितै आवा करदी ऐ, ते बड़ा बंदा जेह्ड़ा ऐ बड़ा इ'यां आखदे कि बड़ा सोचियै उसी किरदार गी करने गितै जंदा ऐ। ऐसा होंदा, डर बी होंदा, पर असें केह् हा, हून अपना सरूपनखा दा असें रोल कीता हा। जी। मेरे कन्नै तैलूं रोहित बैठे दा होंदा जां मेरे कन्नै होंदा, क्या बात। असें दोनीं जनें दे दिल बिच्चों डर गै निकली दा होंदा। बिल्कुल। क्या बात है। क्योंकि एह् बचपन बिच्चों ऐसा ऐ कि अगर अस दोवें कुतै कन्नै साथ कन्नै जंदे ना ते असें यारें दोस्तें दी मतलब कि लोड़ बी निं ऐ ही। क्या बात है, क्या बात है। अस दो हैन ते डर कोई निं ऐ। ते इक चीज होर सनांग, सरूपनखा बिच में लैंह्गा पाए दा हा ते रोहित ने ब्लैक साड़ी पाई। साड़ी। क्या बात है। ते नुहाड़े होएआ कि ओह् दृश्य डांस दा हा, मतलब इक होंदा ना डांस दा बिच बी सरूपनखा दा। गाने दे बिच असें चेंजिंग करनी ही कि इक गाना खत्म होया, लाइटिंग बंद होई ते दूए गाने दे बिच में आई जाना। ते कोई समझी नहीं सकेआ होना कि राहुल होर न जां रोहित ओह् होर न। असें दस्से दा एह् हा कि सूट चेंज होई गेआ। क्या बात है, क्या बात है। ताड़का ते उ'ऐ ऐ, सूट चेंज होई गेआ, मेकअप सेम हा, बाल सेम, मतलब सेम गै हा सारा कुछ। ते ओह् सूट कि'यां चेंज होई गेआ, कुछ जेह्के लोक जानदे हे उ'नेंगी पता, कोई नमें फौजी बगैरा साढ़े उत्थें दे आंदे हे। जी। और ओह् इक दिक्खियै उ'नेंगी बड़ा ऐसा लग्गेआ कि नेईं, एह् कि'यां होई गेआ। एह् ते तुसें शक्ल दा फायदा चुक्की लैता। क्या बात ऐ, क्या बात ऐ। ते राहुल जी, बड़ा मजा आया तुं'दे पैह्ले किरदार दे बारे च सुनियै, और बड़ा बेबाकी दे कन्नै तुसें अपने किरदार गी नभाए दा सूपनखा दे। ते तुसें डायलाग बी ओह्दा सनाया ऐ, ते असेंगी ते एहसास होआ कि इसलै अस मंच दे बाह्र बेहियै गै ओह् रामलीला दिक्खा करने आं। और मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् तुं'दे इस किरदार दे उप्पर खुश होइयै बड़े, में आखगा कि शैल शैल कमेंट दे कन्नै तुं'दा जेह्ड़ा स्वागत करा करदे न। में चाहगा कि पैह्ले अस उं'दे कमेंट पढ़ियै बहुत बहुत शुक्रिया। ते उं'दा स्वागत करी लैन्ने आं, ते ओह्दे बाद फ्ही गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, उसी अगड़ा बधान्ने आं। अनु सुमी दुबे जी, अनु सुमी दुबे जी, एह् साढ़े भरजाई होर न, मेरे मित्तर, मेरे सखा, मेरे भ्राऽ सुमित दुबे जी, उं'दी मैडम जी न अनु जी, ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न और तुं'दा दोनें भ्राएं दा, राम लक्ष्मण दा स्वागत करा करदियां न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। और में तुसेंगी सनाई देआं कि साढ़े पेज दियां मजबूत स्तंभ न। ते मता मता स्वागत करने आं अस अनु सुमित दुबे जी दा ते ओह्दे कन्नै गै सुमित दुबे जी दा, जेह्ड़े कि लिखा करदे न, welcome, तुं'दा दोनें भ्राएं दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। ते में अपने भ्राऽ सुमित दुबे दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुस इन्ना सैह्योग, इन्ना जेह्ड़ा ऐ, सरांह्दे ओ साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी, जेह्दी बदौलत गै अस जेह्ड़ा ऐ हीला करने आं होर ज्यादा मजबूती कन्नै इस कार्यक्रम गी करने दा। विक्की शर्मा जी, विक्की शर्मा जी साढ़े, में आखगा कि साढ़े देश दा गौरव, फौज दे बिच इसलै अपना किरदार नभा करदे न, साढ़े देश दा सपाही और मेरा पुत्तर, मेरा बेटा ऐ, मेरे भ्राऽ दा बेटा ऐ। और इसलै में तुसें सनाई देआं कि दूर दराज लेह दी धरती दे उप्पर अपनी जेह्ड़ी सेवा देआ करदे न मां भारती दे चरणें दे बिच। और तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै तुं'दे दोनें भ्राएं दा जेह्ड़ा ऐ उत्थुआं दा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते में विक्की बेटा दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और आखना चाहना कि तुं'दे जे सपोर्टर, तुं'दे जे सैह्योगी न, उं'दी बदौलत गै इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच कामयाबी दे कन्नै दिक्खेआ जा करदा ऐ और सराहेआ जा करदा ऐ। सुमीत खजूरिया साहब, सुमीत खजूरिया साहब कमेंट लिखा करदे न, मोस्ट welcome page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी, जय श्री राम। तुं'दा स्वागत करा करदे न। बहुत बहुत शुक्रिया। और में सुमित खजूरिया जी दे बारे सनाई देआं कि अगर संदीप थुआढ़े कन्नै बेहियै गल्ल करा करदा ऐ ते सुमित खजूरिया जी मेरे बड्डे भ्राऽ न। और में आखगा कि रोहित हुंदे आह्ला लेखा ओह् बी मेरे लेई राम दा गै स्वरूप न ते में उं'दा निक्का भ्राऽ और बड्डे भ्राऽ दा ओह् कर्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् पूरे तरीके दे कन्नै नभांदे न और अपना आशीर्वाद जेह्ड़ा ऐ अपने निक्के भ्राऽ दे उप्पर हमेशा रखदे न। ते एह् कार्यक्रम जेह्ड़ा अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर करा करने आं और उसी इन्ना ज्यादा शेयर करियै डुग्गर प्रदेश दे बिच घर घर पजांदे न और अपना कर्तव्य जेह्ड़ा उसी बखूबी नभांदे न। ते ओह्दे कन्नै गै अगर एह् कार्यक्रम अस करा करने आं, इसी कार्यक्रम गी पूरे तरीके दे बिच करने दे बिच साढ़ा सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् सुमित खजूरिया होर करदे न। में मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। केवल कृष्ण जी, केवल कृष्ण जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर लिखा करदे न, जय श्री राम, तुं'दा स्वागत करा करदे न। जय श्री राम। ते में भ्राऽ केवल कृष्ण जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अंग्रेज चंद जी, अंग्रेज चंद जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन डोगरी कलाकार, गायक और में आखगा कि लेखक बी लिखा करदे न। तुं'दे दोनें दा मता मता स्वागत पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बहुत बहुत शुक्रिया। करदा ऐ अंग्रेज चंद। ते अंग्रेज चंद जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। लिखा करदे न, जय माता दी। जय माता दी सर। ते विक्की शर्मा, जि'नें पैह्ले कमेंट लिखे दा हा, लिखा करदे न, जय श्री राम, रामलीला पहचान है सारे डोगरें दी। बिल्कुल सर। ते एह् लेह दी धरती दे उप्परा इक बेहतरीन कमेंट तुं'दे दोनें भ्राएं दे लेई आया। जय हिंद सर, जय हिंद। ते में विक्की बच्चे दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और हमेशा जेह्ड़ा ऐ उ'नेंगी एह्दे लेई धन्नवाद करना कि ओह् साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी जेह्ड़ा ओह् सपोर्ट करदे न, सैह्योग करदे न। अगड़ा बी इस्सै तरीके दे कन्नै मान बधांदे र'वो और अस बी ज्यादा कोला ज्यादा बधिया कम्म करियै जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा देने दा प्रयास करदे रौह्गे। विक्रम शर्मा जी, विक्रम शर्मा जी डुग्गर प्रदेश दा कोहिनूर तुस आखी सकने, साढ़े जिब ग्रां दा मेरा भ्राऽ ऐ और सुरीली आवाज दा मालक ऐ। इक बेहतरीन गायक जिसने अपने कंठ दे माध्यम दे कन्नै मता सारा मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ ओह् सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा ऐ। ते लिखा करदे न, जय श्री राम जी, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर दोनें राम लक्ष्मण दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। राहुल सुंबरिया जी दा, रोहित सुंबरिया जी दा, ते मैं विक्रम शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। दर्शन कुमार दर्शन जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम, जय श्री कृष्णा। ते तुंदा मता मता स्वागत करा करदे न। दर्शन कुमार जी, तुंदा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। बीडी सुरिश्ता सरपंच जी, एह् सरपंच न, मेरियां बड्डियां भैन न, और साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी मता सारा सपोर्ट करदियां न और साढ़ा सैह्योग करदियां न। ते लिखा करदियां न, जय मां डोगरी, जय मां डोगरी। सुरिश्ता सरपंच जी, मेरी बड्डी भैन दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। और तुस इक बेहतरीन कम्म करा करदियां ओ अपने इलाके दे विच, समाज सेवा देइयै इक मां बोली डोगरी गी अग्गें बधा करदियां ओ अपनी समाज सेवा दे बलबूते दे उप्पर। तुंदा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत। सुनील खजूरिया साहब, सुनील खजूरिया साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, जय श्री राम, जय श्री राम। सुनील खजूरिया जी, तुंदा मता मता स्वागत। सुरेश शर्मा जी, सुरेश शर्मा जी, एह् कटरा वैष्णो देवी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मेरे बड्डे भ्राऽ न। जय माता दी। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, लिखा करदे न, राहुल जी और रोहित जी को जय माता दी। जय माता दी सर। ते मैं बड्डे भ्राऽ सुरेश शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रीतम भगत जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम। सुनील सुंबरिया जी लिखा करदे न, जय डुग्गर, जय डोगरी। जय श्री राम। ते जय श्री राम। सुनील सुंबरिया जी दा बी मता मता स्वागत, प्रीतम भगत जी दा बी मता मता स्वागत। मेरी बड्डी भैन भोली गुप्ता जी, मैं आखगा कि साढ़े डुग्गर की बेटी और मां बोली डोगरी दे प्रति समर्पित, हर बेल्लै मां बोली डोगरी गी अग्गें बधाने दा लक्ष्य लेइयै चली दियां, अपने कंठ दे माध्यम दे कन्नै मता सारा डोगरी गाइयै मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ। लिखा करदियां न, जय माता दी, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। ते तुंदा मता मता स्वागत करा करदियां न दोनें भ्राएं दा। ते मैं बड्डी भैन भोली गुप्ता जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। पंडित साहिल राणा शास्त्री जी लिखा करदे न, जय श्री राम दोनें भ्राएं गी। जय श्री राम। जय श्री राम जी। ते मैं पंडित साहिल जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। विनय शर्मा DX लिखा करदे न, जय श्री राम लक्ष्मण। जय श्री राम। ते तुंदा मता मता स्वागत करा करदे न, तुंदे कोई सहयोगी लगदे न कि पूरे तरीके दे कन्नै समर्पित कमेंट जेह्ड़ा ऐ राम लक्ष्मण दे उप्पर आधारित कमेंट कीता ऐ। शीनू अब्राहम जी, चीनू अब्राहम जी, मैं सनाना चाहगा तुसें कि केरल थमां दा एह् कमेंट करा करदे न। साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न और केरल दे विच रेहियै बेहतरीन डोगरी बोलदे न। क्या बात है। शीनू अब्राहम जी बेहतरीन डोगरी बोलदे न और तुंदा दोनें भ्राएं दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करा करदे न। ते मैं चीनू अब्राहम जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना अपने भ्राऽ दा। और मैं सल्यूट करना कि केरल दे विच बेहियै बी तुस साढ़ी मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ उसी उच्चा करा करदे ओ। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुनील सुंबरिया जी लिखा करदे न, पैह्ले राहुल हुंदियां मुच्छां साफ करो। ते मैं चाहगा कि राहुल जी, क्योंकि जिसलै इक्कै जेहा स्वरूप होर थोह्ड़े दिनें दे बिच गै सारें दे समक्ष आई जाना ऐ। ते सुनील सुंबरिया जी, जरूर तुंदी फरमाइश पूरी करी दित्ती जाग। जिसलै बी नवरात्रे शुरू होंदे न, रामलीला नाटक शुरू होंदा ऐ, ते दोनों चेहरे इक्कै जेह् जेह्ड़े न सारें दे समक्ष पेश होई जाने न। संजू शर्मा जी, संजू शर्मा जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन गायक, डोगरी गायक, और जिंदे गीत जेह्ड़े न ओह् इसलै पूरे डुग्गर प्रदेश दे बिच बड़े चाऽ दे कन्नै सारे जने सुनदे बी हैन और गांदे बी हैन। लिखा करदे, वैरी नाइस सर जी, दोनें दा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। कुलदीप सलारिया साहब लिखा करदे न, जय श्री राम। ते मते सारे, रोहित जी, मैं तुसें सनाई देआं कि कमेंट रेही गे न, अगर अस कमेंट पढ़दे रौह्गे ते साढ़ा समां जेह्ड़ा ऐ ओह् निकली जाना ऐ। ते अस चाह्गे कि ज्यादा कोला ज्यादा अस तुं'दे कोला तुं'दे जीवन दे बारे च पुच्छचै। ते परतियै थोह्ड़ा नेहा समां कड्ढियै अस कोशिश करगे कि फ्ही परतियै अस जेह्ड़ी ऐ कमेंट पढ़ने दी कोशिश करचै, लेकिन ओह्दे कोला पैह्लें अस जेह्ड़ा ऐ तुं'दे कोला कुछ सवाल पुच्छियै तुं'दे जीवन दे बारे च पता करने दा प्रयास करचै। ते हून रोहित जी, तुं'दे राम दे किरदार दे उप्पर आधारित सवाल कि राम मर्यादा पुरुषोत्तम भगवान, जिनें दुनिया दे बिच इक सनेहा दित्ते दा ऐ कि मर्यादा जेह्ड़ा ऐ, ओह् जीवन दा आधार होंदी ऐ। मर्यादा दे बिच रेहियै गै असेंगी हर कम्म करना चाहिदा ऐ। बिल्कुल। साढ़े जीवन दा लक्ष्य जेह्का ऐ, ओह् मर्यादित होना चाहिदा ऐ। बिल्कुल। अस अगर कुसै कन्नै कोई गल्ल करनी ऐ ते ओह् मर्यादा दे बिच रेहियै करनी चाहिदी। ते तुस उ'नें मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी दा किरदार रामलीला दे बिच करदे ओ, ते सारें कोला पैह्लें में चाहगा कि तुस राम जी दा किरदार दे उप्पर आधारित कोई डायलाग, बेहतरीन डायलाग साढ़े दर्शकें गी सनाओ। सारे दर्शक जेह्के न इसलै उत्सुक न तुं'दे डायलाग सुनने गितै। में एह् दस्सना, जदूं स्वयंवर दा दस्सी ना? जी, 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 जी। हां, स्वयंवर दा। पैह्लें में करना, फिर हां, उत्थै होंदा केह् ऐ, जी, उत्थै स्वयंवर दा जेह्ड़ा ऐ, जदूं राजा जनक ने स्वयंवर रचाए दा होंदा ऐ, जिन्ने बी राजकुमार बैठे दे होंदे, कोई बी धनुष गी चुक्की निं पांदा। क्या बात। ते उसदे कन्नै लक्ष्मण क्रोधित होई जंदे। जदूं जनक होरें इन्ना आखी ओड़ेआ कि कोई बी बहादुर जेह्ड़ा ऐ साढ़े इत्थै नेईं रेह्दा, ते लक्ष्मण जी क्रोधित होई जंदे। में आखना चाह्न्नां कि पैह्ले लक्ष्मण दा डायलाग चलेगा, क्या बात। ओह्दे बाद में। जरूर, जरूर। अज्ज निक्की जेही रामलीला जेह्ड़ी ऐ सारे दर्शकें दे सामनै पेश होआ करदी ऐ। लक्ष्मण जी अपना डायलाग लेइयै आवा करदे न। एह् सीता स्वयंवर दा सीन, राम लक्ष्मण दोनों भ्राऽ, रोहित सुंबरिया जी, राहुल सुंबरिया जी, ते राहुल जी अपना डायलाग जेह्का तुस सनाई सकदे। हाँ जी महाराज, जरा मुंह को संभालिए और ऐसे कठोर शब्द मुंह से ना निकालिए। यूं घर बुलाकर किसी का अपमान करना कहां की अकलमंदी है, बल्कि आला दर्जे की खुद पसंदी है। यदि कुछ राजकुमारों ने धनुष का चिल्ला नहीं चढ़ाया और आपने सबको कायर ठहराया, सोचते हो ना विचारते हो, जो दिल में आता है जुबान से निकालते हो। इस बदतमीजी का मजा तो मैं एक ही पल में चुका देता और एक ही आन में खून की नदियां बहा देता, मगर क्या करूं, बड़े भाई साहब की आज्ञा ना मिलने से लक्ष्मण मजबूर है, अन्यथा तुम्हारी क्या मकदूर है जो ऐसे शब्दों को जुबान से निकालते और हर एक को अपने मुंह में डालते। खैर, जो हुआ सो हुआ, आइंदा से जुबान को लगाम दीजिएगा और जरा सोच समझ कर कलाम कीजिएगा, अन्यथा घड़ी में घड़ियाल हो जाएगा और यह स्वयंवर का मैदान बहादुरों के खून से लाल हो जाएगा। क्या बात है, क्या बात है। ते लक्ष्मण दा किरदार और लक्ष्मण दे जेह्ड़े एक्सप्रेशन न, ओह् तुसें बेहतरीन सनाए। ते हून में चाहगा कि रोहित होर अपना एह्दे कन्नै गै राम जी उट्ठियै ते में राम दा डायलाग पेश करा करना। लक्ष्मण, ये केवल तुम्हारा ख्याल है, अन्यथा तुम्हें बुजदिल और कायर कहलाने की भला किसकी मजाल है? कोई मनुष्य तुम्हें ऐसे शब्द कहे और रामचंद्र सुनता रहे? जब तुमने इस धनुष को हाथ तक नहीं लगाया, तो तुम्हारी बहादुरी पर भला कैसा फर्क आया? ये सब राजकुमार जो इस धनुष को उठा नहीं पाए, ये सब इस गणना में आ सकते हैं और कायर कहला सकते हैं। लक्ष्मण, इस वक्त तुम्हारा झगड़ा करना केवल एक नादानी है, जिसमें हमारे कुल की सख्त हानि है। अगर पिताजी इस बात को सुन लेंगे, तो वो हम दोनों को सख्त सजा देंगे। इसके अलावा हम यहाँ अपनी मर्जी से नहीं आए, बल्कि मुनि विश्वामित्र जी हमें अपने साथ में लाए। इसमें उनकी भी बदनामी है, क्योंकि वे इस वक्त हम और तुम दोनों के स्वामी हैं। इसलिए हमने उनकी आज्ञा के विरुद्ध एक भी कदम बाहर नहीं रखना चाहिए। लक्ष्मण, जरा धैर्य से काम लो। बस इन्ना। क्या बात है, क्या बात है। ते बेहतरीन डायलॉग जेह्के न राम और लक्ष्मण दे, इक निक्की जेही नाटिका तुंदे सामनै पेश करने दा प्रयास कीता ऐ रोहित सुंबरिया जी ने राम दे किरदार गी लेइयै और लक्ष्मण दे किरदार गी लेइयै आए दे न राहुल सुंबरिया जी। ते रोहित जी, ओह् इक बड़ा गै, में आखना कि बेहतरीन सीन होंदा जिसलै धनुष जग दे बिच, जिसलै रामचंद्र जी धनुष गी चुकदे न। और असेंगी, में आखगा कि जरूर अगर ओह् तुसेंगी डायलाग औंदा होऐ, जिसलै धनुष गी चुक्कियै ते सारें दे समक्ष जिसलै रामचंद्र जी जंदे न, ते जरूर साढ़े दर्शकें गी ओह् बी डायलाग तुस सनाओ। गाना ऐ इक। जी। रामचंद्र जी उट्ठियै पैह्लें ते गुरु विश्वामित्र जी दे चरण स्पर्श करदे। जी। ते ओह्दे बाद गाना आंदा, इक ओह् गाना। गुरु जी आज्ञा आपकी सिर माथे मंजूर, अब तक तो चुप था रहा, था मैं भी मजबूर। आशीर्वाद है आपका अगर राम के साथ, मुश्किल ये कुछ भी नहीं, मामूली सी है बात। लेकर तेरा आसरा चला मैं करने का, हे ईश्वर रखियो मेरी आज सभा में लाज। धनुष गी चुक्कियै तोड़ना। क्या ये वही कमान है जिस पर राजा जनक को इतना अभिमान है, जिसे हाथ लगाते हुए हर एक प्राणी डरता है? देखिए, अब इस कमान का चिल्ला कैसे चलता है। ते धनुष। क्या बात है, क्या बात है। ते मैं उस परमेश्वर दे चरणें दे बिच जेह्ड़ा ऐ अपना शीश नवाना और एह् अरदास करना परमात्मा दे अग्गें कि इस्सै तरीके दे कन्नै रामलीला जेह्ड़ियां न, होर ज्यादा मंच जेह्ड़े न, ओह् बेहतर रामलीला करियै इक नमां सनेहा और इक नमीं भावना प्यार दी जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे समाज दे बिच फैलै और सारें दे बिच जेह्ड़ी ऐ, भ्राएं भ्राएं दे बिच प्यार जेह्ड़ा ऐ ओह् बधै, समाज दे बिच प्यार बधै, समाज दे बिच मर्यादा दे बिच रौह्ना जेह्ड़ा ऐ ओह् सिक्खने गितै मिलदा ऐ इस रामलीला कोला दा, जो तुस बेहतरीन करा करदे ओ। ते हून राहुल जी, इक सवाल आई जंदा ऐ कि तुस दिक्खा करदे ओ इसलै कि मते सारे मंच जेह्के न ओह् इसलै बंद होई गे। पैह्ले ते में समझी सकना कि हर ग्रां दे बिच रामलीला चलदी ही, और अज्ज तुसें रामलीला दे अलावा बी मते सारे नाटकें दे बिच कम्म कीता, होर बी तुसें मंचें दे उप्पर कम्म कीता, लेकिन उं'दा आधार जेह्ड़ा ऐ ओह् रामलीला ऐ। बिल्कुल। अगर दिक्खेआ जा ते उं'दा आधार जेह्का ऐ ओह् रामलीला ऐ। ते में समझी सकना कि तुसें रामलीला कोला दा सिक्खे दा जेह्ड़ा ऐ उसी अग्गें बधाया ऐ। जी। ते तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ सारे जिन्ने बी मंच बंद होए दे न, उ'नें लोकें गी केह् आखना चांह्दे ओ कि मंच जेह्ड़े न खु'ल्लने चाहिदे न और रामलीला जेह्ड़ी ऐ होनी चाहिदी ऐ? तुस जरूर पैह्ले अपना सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े दर्शकें गी देओ। बिल्कुल सर, में देना चाहूँगा। में अजकल दे जेह्ड़े बच्चे न, में उ'नेंगी इक चीज सनाना चाहंग कि जि'यां साढ़ा क्लब गै, साढ़े क्लब दा नाम में पैह्ले जरूर दस्सङ। बिल्कुल। साढ़े क्लब दा नाम ऐ बाल कला केंद्र। एह् चक्क रोड पीर बाबे दे बैक साइड साढ़ा मंच ऐ, बाल कला केंद्र। साढ़े डायरेक्टर साहब दे नाम में दस्सना चाहंग, सुरेंद्र कुमार जी, हमारे राकेश सर जी और जयपाल भैया जी। क्या बात। इ'नें गै असेंगी स्टेज उप्पर लेआया, असेंगी त्यार कीता और काफी सारे बच्चे उस टाइम, बड़े ज्यादा बच्चे आंदे हे स्टेज उप्पर, उं'दा मन करदा हा, पर अज्ज दे बच्चे जेह्ड़े हैन, उं'दा मन नेईं करदा। में इ'यै इक सनेहा देना चाहंग कि अगर अज्ज दे बच्चे रामलीला गी इक केह् समझदा कि इक कार्टून समझदा कि राम केह् ऐ, लक्ष्मण केह् न, माता सीता केह् न, एह्दे जस्ट ओह् इक कार्टून समझदा, उ'नें इक काल्पनिक ऐ ओह् चीज, पर ओह् अपनी सभ्यता गी भुल्ला करदे न। उं'दे माता पिता, उं'दे अग्गें मेरी इक प्रार्थना ऐ कि अपने बच्चें दे फोन छड़ाओ, गेमां छड़ाओ, पढ़ाई दी तरफ ध्यान देओ। और जेकर इक साल दे बाद साढ़े नवरात्रें बिच इक पर्व आंदा, इक त्यहार होंदा ऐ, एह् 9 दिन चलदा। ते अगर उस बिच तुस शामिल हो, नुहाड़े बिच आओ, माता पिता बी आन, अपने बच्चें गी भेजन, ते कोई घाटा निं ऐ, बल्कि इक स्टेज उप्पर चढ़ियै, हून सर, अस जदूं निक्के हे, असेंगी स्टेज उप्पर चढ़दे डर आंदा हा। और अज्ज ऐसा टाइम ऐ, में अपने इत्त प्रोग्राम बिच काफी ज्यादा जगह बिच गेआ। में थिएटर बी कीते दा ऐ, में गुजरात बी होई आया, में बाबा जित्तो दा रोल प्ले करदा ऐ। मतलब, अज्ज साढ़ा बिल्कुल डर निकली गेदा ऐ। और बस में एह् चीज चाह्न्नां कि 2 साल जेह्के पैह्लें कोविड-19 जेह्का रेहा, कोरोना रेहा, नुहाड़े कारण रामलीला नेईं हो पाइयां। पर में हून एह् प्रार्थना करना कि जिन्नी बी शैह्रें बिच पैह्लें रामलीला होंदियां हियां, ओह् दोबारा शुरू होना चाहिदियां। जनता गी पता लग्गै, अपने जेह्के नमीं जनरेशन ऐ, साढ़े बच्चे न, इ'नेंगी पता लग्गै कि श्री रामचंद्र जी कौन हे, क्या बात। श्री लक्ष्मण जी कौन हे, माता सीता कौन हे, माता सीता दे पिता उं'दा केह् नाम हा, रामचंद्र जी उं'दे पिता उं'दा केह् नाम हा। अज्ज दे बच्चें गी कुछ पता नेईं ऐ। एह् चीज इक हिंदू होने दे नाते एह् में जरूर इक प्रार्थना समझो तुस मेरी, एह् जरूर इक बार फ्ही दोबारा आरंभ करो। रामलीला होनियां चाहिदियां और होनियां चाहिदियां, हर इक सिटी बिच होनियां चाहिदियां। क्या बात है, क्या बात है। ते राहुल जी, तुसें बेहतरीन सनेहा दित्ता ऐ ते असें लगदा ऐ कि रोहित हुंदा बी इ'यै जवाब होना हा। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, इक एह् जवाब ऐ। राहुल जी, अस गल्ल करचै कि थुआढ़ी इक गल्ल मिगी बड़ी पसंद आई, थुआढ़े जेह्ड़ा एह् जवाब तुसें दित्ता साढ़े सवाल दा, कि अज्ज तुस दिक्खो कि टीवी दे बिच जिसलै अस बड़े सारे कार्टून नेटवर्क दिक्खने ना, हां। जिसलै अस बड़े सारे कार्टून नेटवर्क दिक्खने, ओह्दे बिच साढ़ी सभ्यता गी जेह्ड़ा ऐ गलत तरीके दे कन्नै दस्सेआ जंदा, साढ़ी संस्कृति गी गलत तरीके दे कन्नै। क्योंकि अस जिसलै बचपन दे बिच हे, साढ़े माता पिता, साढ़े बजुर्गें असेंगी रामलीला दस्सी। बिल्कुल। और राम कैसे हे, असें मंच दे उप्पर दिक्खेआ, क्या बेहतरीन तरीके दी रामलीला होंदियां हियां। और मैं आखगा कि कलाकारी क्या, लेकिन अज्ज जिसलै कार्टून नेटवर्क दे बिच साढ़ी संस्कृति दस्सी जंदी ऐ ते ओह् चीज जेह्ड़ी ऐ बच्चें दे बिच इक अलग भावना दर्शांदी ऐ। बिल्कुल सर। ते मैं चाहगा कि कार्टून नेटवर्क दे बिच एह् चीजां नहीं दस्सनियां चाहिदियां। एह् तुस अज्ज बड़े अच्छे नाटक दिक्खो, रामायण नाटक चलेआ अरुण गोविल जी दे उप्पर आधारित, बिल्कुल। जेह्दे बिच दीपिका जी ने सीता दा किरदार कीता, अरविंद द्विवेदी जी ने रावण दा, क्या बेहतरीन, अज्ज तक ओह्दा छाप ऐ साढ़े जीवन दे उप्पर। अज्ज बी अस जिसलै दिक्खने आं, साढ़े रोंगटे खड़ोई जंदे न, मजा आई जंदा उस नाटक। और उस नाटक कोला बड़ा किश सिक्खेआ ऐ। बिल्कुल। मैं आखना कि हर कार्यक्रम, हर कलाकार ने उस कार्यक्रम गी दिक्खेआ। हून बी जिसलै कोविड-19 दी तुसें कोरोना काल दी गल्ल कीती, ते कोरोना काल दे बिच जिसलै परतियै रामायण नाटक आया ते अस गदगद होई गे। हां, बिल्कुल जी। असें घरें दे बिच बेहियै उस नाटक गी दिक्खेआ, इक इक पात्र जेह्ड़ा ऐ ओह्दा, चाहे सुनील लैहरी जी ने अगर लक्ष्मण दा किरदार कीता, क्या बेहतरीन किरदार कीते दा ऐ। अरुण गोविल जी ने राम दा किरदार कीता, क्या बेहतरीन किरदार कीते दा। मैं आखगा कि एह् ऐसे कार्यक्रम अपने बच्चें गी दस्सना लोड़चदे। रामलीला जेह्ड़ियां न, ओह् हर ग्रां दे बिच जेह्ड़े न, मंच खु'ल्लने चाहिदे न, क्योंकि एह् ओह् मंच न जेह्ड़ा ग्रां गै त्यार करदा ऐ और ग्रां दे गै बच्चें गी ओह्दे उप्पर एक्ट करने दा मौका मिलदा ऐ और अपनी प्रतिभा जेह्ड़ी ऐ, ओह् लोकें दे समक्ष रक्खने दा मौका मिलदा ऐ। ते बेहतरीन तुसें अपना जवाब दित्ता ऐ। ते हून गल्ल आई जंदी ऐ रोहित जी तुं'दे कन्नै कि तुस इक बेहतरीन कलाकार ओ, जि'नें अपनी कलाकारी दा सिक्का जेह्का ऐ, ओह् मनवाए दा ऐ। बचपन थमां दा तुस रामलीला करदे आवा करदे ओ और मते सारे तुसें आखेआ कि असें रस्सी खिच्चने आह्ला बी जेह्का ऐ, जिसलै पर्दा खोह्लना होंदा हा, ओह् बी किरदार अदा कीते दा। मैं आखगा कि सारें कोला बड्डा किरदार गै उ'ऐ ऐ। जेह्ड़ा मैं आखगा कि सारें कोला दा पैह्ले बड्डे पात्र दे बिच पुज्जी जंदा ते ओह् शायद अपनी सफलता जेह्ड़ी ऐ उसी हासिल नहीं करी सकदा, लेकिन जेह्ड़ा पड़ाऽ पड़ाऽ जेह्ड़ा ऐ ओह् दिक्खियै इक बेहतर किरदार गी करदा ऐ ते ओह् बेहतरीन तरीके दा कन्नै करी सकदा। तुसें सनाया कि असें रस्सी खिच्चना जेह्ड़ी ऐ, बिल्कुल, ओह् बी पर्दा खोलने कोला दा शुरू कीते दा, ओह्दे बाद मंत्री दा किरदार होएआ जां उत्थै संतरी दा किरदार होएआ, ओह् बी कीते दे न ते ओह् बी बेहतर तरीके दे कीते दे न। हून रोहित जी, तुस दोनें भ्राऽ इसलै बेहतरीन रामलीला कलाकार ओ और राम लक्ष्मण दोऐ पात्र जेह्ड़े तुस इसलै करा करदे ओ और आने आह्ले रामलीला जिसलै शुरू होनियां न, उं'दे बिच तुसें लोकें दे सामनै पेश करने। मैं चाहगा कि तुसें खासे तौर दे उप्पर अपने पाठ गी, अपने रोल गी कोह्दे कोला सिक्खेआ? इस खेतर दे बिच तुं'दे कोई अगर गुरु न, जिंदे कोला दा, जि'नें तुसें गी एह्दा ज्ञान दित्ता कि हां भाई, कि तूं खलोना इस तरीके दे कन्नै, हत्थ इस तरीके, क्योंकि लक्ष्मण ते बड़े तमशी तमशियै बोलदे न, बड़ा इ'यां क्रोधी होइयै उ'नें गल्ल करनी। जिसलै में दिक्खे दा ना कि रामलीला दे बिच बड़े क्रोधी होइयै गल्ल करनी, उं'दे हर बेल्लै इ'यां जनून जेह्ड़ा ऐ, ते एह् सारियां चीजां सखाइयां जंदियां न। में चाहगा कि तुस उस शख्सियत दा नांऽ जरूर सनाओ कि जिंदे कोला दा तुसें एह् ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् हासल कीते दा ऐ अपने गुरु दे बारे च। बिल्कुल दस्सना चाहङ। जी। शुरू बिच ते ऐसा होया कि डायलॉग जि'यां राम दा प्ले फर्स्ट टाइम थ्होया, जदूं पैह्ली बारी थ्होया, ओह्दे बिच कुछ ते अपने अंदरू होंदा ना जनून कि में एह् डायलॉग पढ़ेआ ते में बोली सकां। जी। हुन में बोलेआ, इक दो बारी बोलेआ, पर ओह्दे बिच आवाज किस स्हाबै दी आई, जि'यां कि लक्ष्मण होर दा क्रोधित ऐ ना, ते सेम गै आया। नेईं, राकेश भैया जी साढ़े, में बहुत बहुत धन्नवाद करना उ'नां दा कि जि'नें मिगी सखाइयै अज्ज इत्थै धोड़ी पजाया। और डायलॉग कोलू लेइयै बॉडी लैंग्वेज धोड़ी, बॉडी मूवमेंट धोड़ी, क्या बात। सारा उ'नें गै दस्से दा। साढ़े राकेश भैया चोपड़ा शाह, साढ़े इलाके। क्या? ते में, राहुल जी, समझी सकना कि शायद राकेश जी गै तुंदे बी गुरु बिल्कुल दे किरदार दे बिच। राकेश सर बी साढ़े गुरु न, पर राकेश सर राम दा रोल करदे होंदे हे। बिल्कुल। ते जेह्ड़ा लक्ष्मण दा, असें सिक्खे दा, में सिक्खे दा, लक्ष्मण दा, राम दा रोल करदे हे। जी। जेह्ड़ा लक्ष्मण दा रोल करदे होंदे हे जयपाल भैया, जयपाल जी, में उं'दा बड़ा ज्यादा धन्नवाद करना। क्या बात है, क्या बात है। कि उ'नें मिगी लक्ष्मण दा रोल करना सिखाया। उ'नें मिगी दस्सेआ कि भाई, तू कि'यां मूवमेंट करना, कि'यां तू बोलना ऐ क्रोधित होइयै, तेरी अक्खियां किस स्हाबै दी होनियां, आई कॉन्टैक्ट किस स्हाबै दा होना, बॉडी लैंग्वेज किस स्हाबै दी होनी, एह् मिगी जयपाल भैया होरें सनाया। में उं'दा बहुत बहुत शुक्रिया अदा करना। बाकी ऐसा निं ऐ, हून जयपाल भैया जी लक्ष्मण दा प्ले करदे ही, राकेश भैया राम दा प्ले करदे ही, ओह् ते असें गी, उ'नेंगी दिक्खियै बाकी सारा गै ग्रुप जेह्ड़े हैन साढ़े सीनियर, उं'दा सारें दा गै सैह्योग ऐ। सुरिंदर कुमार जी साढ़े डायरेक्टर साहब। बिल्कुल, उं'दा बी। और क्या बात, क्या बात। उं'दा बहुत बहुत धन्नवाद सारें दा। सारें कोला पैह्लें में राकेश जी दा और जयपाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुसें इक ऐसे कलाकारें गी अपना ज्ञान दित्ते दा, अपनी प्रतिभा जेह्ड़ी ऐ ओह् दस्सियै तुसें उ'नेंगी प्रेरित कीता और उ'नेंगी सखाया कि किस तरीके दे कन्नै मंच दे उप्पर जाइयै झाका जेह्ड़ा ऐ उसी कड्ढना होंदा ऐ, किस तरीके दे कन्नै खड़ोना ऐ, कि'यां हत्थ चुक्कना ऐ, किस तरीके दे कन्नै गल्ल करनी ऐ, हर इक गल्ल गी सखाइयै मजे दे कलाकार त्यार कीते तुसें इसलै रोहित सुंबरिया जी और राहुल सुंबरिया जी। ते ओह्दे बाद बाल कला केंद्र चोपड़ा शाह दे जिन्ने बी कलाकार होन, डायरैक्टर होन, प्रेसिडेंट होन, चेयरमैन होन, में सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि बेहतरीन तुंदे क्लब दे कलाकार राम और लक्ष्मण दोऐ सक्के भ्राऽ राहुल सुंबरिया जी और रोहित सुंबरिया जी इसलै अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े कन्नै सांझी करा करदे न। किश कमेंट आए दे न, इक दो कमेंट अस जरूर पढ़ी लैचै। पवन सिंह जी, पवन सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, संदीप जी, ये मेरे फ्रेंड हैं, ग्रेट भाई जी। ते ओह् तुसेंगी आखा करदे न कि एह् दोऐ मेरे भ्राऽ न। ते में मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पवन सिंह जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। राजकुमार राज जी जम्मू थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन गायक, बेहतरीन समाज सेवक न। तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी, जय डुग्गर, जय डोगरा।" ते में राजकुमार राज जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अशोक कुमार जी, अशोक कुमार जी एह् अखनूर थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और में तुसेंगी सनाई देआं कि इक आदर्शवादी अध्यापक दे कन्नै कन्नै गै इक बेहतरीन सुप्रसिद्ध साढ़े डोगरी गायक न, जिनें मते सारे जेह्ड़े गीत न ओह् डुग्गर प्रदेश गी दित्ते न, जेह्दे बिच केई गीत जेह्ड़े न अज्ज इस साढ़े डुग्गर दी मिट्टी दी शान बनी चुके दे न, जेह्दे बिच असें पिछले दिनें चन्हां दे पार इं'दे गीत सुने, ओह्दे कन्नै गै मते सारे गीत जेह्ड़े न अज्ज इं'दे डुग्गर प्रदेश दे बिच गाए जा करदे न और लोक मनोरंजन करा करदे न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" ते में अशोक कुमार जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। प्रीतम सिंह जी लिखा करदे न, "संदीप सर जी, वैरी वैरी नाइस।" तुंदा मता मता स्वागत ऐ प्रीतम सिंह जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते एह् दर्शक साढ़े जेह्ड़े न, एह् कमेंट्स दे माध्यम दे कन्नै तुंदा दोनें भ्राएं दा इसलै स्वागत करा करदे न। बहुत बहुत शुक्रिया। में चाहगा कि तुस उंदा धन्नवाद करो। बहुत बहुत धन्यवाद। ते राहुल जी, रामलीला नाटक नवरात्रें दे बिच इक मनोरंजन दा साधन ते है गै ऐ, लेकिन ओह्दे कन्नै-कन्नै गै इक विश्वास दा, इक मर्यादा दा बड़ा बड्डा सनेहा ऐ कि असें अपने जीवन गी कि'यां जीना चाहिदा ऐ। जी। असें घरै दे बिच माता-पिता दा सम्मान कि'यां करना चाहिदा। इक पुत्तर अपने पिता दे आखने दे उप्पर, अज्ज में आखना कि पिता, बड़े बारी अस दिक्खने कि माता-पिता आवाजां मारा करदे न, लेकिन बच्चे नेईं आवा करदे हैन, बच्चे नेईं औंदे। अज्ज अस दिक्खने कि केईं जगह दे उप्पर माता-पिता जेह्ड़े न, बड़ी मुश्कल जीवन गुजारदे न। बच्चे इ'यां समझदे कि जो असें औह्दा हासल करी लैता ऐ, ओह् साढ़ी अपनी मेह्नत ऐ। बिल्कुल। लेकिन रामलीला नाटक एह् दसदा ऐ कि जीवन दा आधार जेह्ड़े न, ओह् माता-पिता न। माता-पिता। जीवन दा आधार जेह्ड़े न, ओह् माता-पिता न। हर सफलता जेह्ड़ी बी औलाद दी होंदी ऐ, ओह्दे पिच्छे माता-पिता दा बड़ा बड्डा आशीर्वाद, माता-पिता दा बड़ा बड्डा श्रेय होंदा ऐ। एह् असेंगी रामलीला नाटक सखांदा ऐ कि इक पिता दे इक बोल दे उप्पर पुत्तर 14 साल लेई बनवास दे बिच चली जंदा ऐ, ते दूआ ओह्दा निक्का भ्राऽ अपने भ्राऽ दे लेई समर्पित भाव लेइयै बिना पिच्छे मुड़े दिक्खियै अपना पूरा जीवन 14 साल जेह्ड़ा ऐ, ओह् वन दे बिच गुजारी ओड़दा ऐ। ते उ'ऐ भाव जेह्ड़ा असेंगी लब्भा करदा ऐ कि अज्ज तुस रामलीला नाटक दे बिच राम लक्ष्मण दा किरदार अदा करा करदे ओ। केह् मसूस करदे ओ जिसलै तुस मंच दे उप्पर पुजदे ओ ते तुस राम बने दे होंदे ओ, तुस लक्ष्मण बने दे होंदे ओ, ते तुसें उसलै मसूस होंदा ऐ कि एह् रोहित होर न ते एह् राहुल होर न? रोहित जी। सर, इक बड़ा अच्छा लगदा, बड़ी शांति मिलदी मनै गी जदूं अस स्टेज पर परफार्म करदे न। ते इक ते उ'नें 9 दिन दे बिच, जि'यां तुसें गलाया कि अपने आप गी भुल्ली जंदे। जी। ऐसा होंदा ऐ, 50%, जी, जी। 50% जेह्ड़ा ऐ ना प्रतिशत, अस करैक्टर दे बिच घुसे दे होंदे। बिल्कुल। और उस टाइम दे बिच असें व्रत बी रक्खे दे होंदे। क्या बात है, क्या बात है। और काफी ऐसी चीजें कोलू अस दूर रौंह्दे, जि'यां कि मतलब, भुञां सौना गद्दा पाइयै। क्या बात है, क्या बात है। उस तरीके होर बड़ियां होंदियां। और उप्पर आह्ले दा, परमात्मा दा आशीर्वाद बी रौंह्दा। और बड़ा अच्छा लगदा, बड़ी खुशी होंदी ऐ और मनै च बड़ा चैन होंदा। और ऐसी कोई चीजां रामलीला करियै 9 दिन दा, ऐसी कोई चीजां जेह्दी रुकावट आई दी होऐ साढ़ी जिंदगी दे बिच, जां कोई कम्म नेईं बना दा होऐ, और असें सर दिक्खेआ और ओह् कम्म, रुके दे कम्म बी साढ़े होए। क्या बात है। ते में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि इक बड़ी मुल्यवान गल्ल जेह्ड़ी इ'नें आखी ऐ कि रामलीला नाटक असेंगी सखांदा ऐ कि असें अपना जीवन कि'यां जीना ऐ, और एह् करने कन्नै बड़ियां सारियां साढ़ियां रुकावटां बी जेह्ड़ियां न, ओह् दूर होई जंदियां। की होंदियां न? क्योंकि प्यार और इक सैह्योग जेह्का ऐ, ओह् सिखदा ऐ बंदा कि किस तरीके दे कन्नै असें इक दूए दा सैह्योग करना ऐ। हर इक किरदार जेह्ड़ा ऐ, ओह् इक दूए दे प्रति अपना प्यार जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा प्रमुखता दे कन्नै दसदा ऐ रामलीला नाटक दे बिच। ते राहुल जी और रोहित जी, मतियां सारियां गल्लां अज्ज असें तुं'दे कन्नै कीतियां न। ते हून अस चाह्गे कि इक-इक डायलाग जेह्का ऐ, तुस अपना जेह्का ऐ, साढ़े दर्शकें गी सनाओ, राम दा और लक्ष्मण दा। ओह्दे बाद असें कोई दो सवाल तुं'दे कन्नै होर करने न। ओह्दे बाद अज्ज दे कार्यक्रम दे बिच असें अपने सारे दर्शकें कोला, सारे डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। ते सारें कोला पैह्ले तुस कोई अपने इक-इक डायलाग जेह्के न, ओह् असेंगी सनाओ। हून डायलाग इक ऐ, जदूं बनवास होई जंदा, माता कैकेयी थमां जां महाराज दशरथ थमां, उत्थें गै माता कौशल्या गी पता जदूं लगदा, जी। ते माता कौशल्या डिग्गी पौंदी, चक्कर आई जंदा, बेहोश होई जंदा। उत्थें लक्ष्मण उं'दा क्रोधित होई जंदे। जी। राम जी उत्थें पुजदे ते लक्ष्मण दी, "लक्ष्मण, इस कायरता का क्या अर्थ है?" उसके बाद, ओह्दे बाद लक्ष्मण दा आंदा। जी। फिर लक्ष्मण गी समझाया करदा, मतलब लक्ष्मण गी ऐसा समझाया करदा, रामचंद्र जी जेह्ड़े हैन, उ'नें एह् समझाया कि दिक्खो, बनवास मिलेआ, इक माता पिता दा, असेंगी उ'नें मतलब बोलेआ कि तुसीं बनवास जाना, असें उं'दा कहना मन्नना चाहिदा और बड़े अच्छे तरीके कन्नै, मगर लक्ष्मण क्रोधित होई जंदे। उत्थें ऐसा ऐ, "लक्ष्मण, मुझे सख्त अफसोस है कि तुम्हारी तबीयत पर क्यों इस कदर जोश है। आखिर सोचो, आखिर सोचो तो किसके हाथ देखोगे और किसे दिखाओगे, किससे लड़ोगे और किसके बरखिलाफ तलवार उठाओगे? बिना सोचे समझे, बिना सोचे समझे मुंह से बात निकालते हैं और अपने आप को व्यर्थ ही पापों के फंदे में डालते हैं। लक्ष्मण, मेरे प्यारे भाई, जरा अपने आप को संभालो और बात के हर एक पहलू पर अच्छी तरह से दृष्टि डालो। इसमें भरत का क्या कसूर है? वो तो बेचारा हमसे कोसों मील दूर है। अपने आप को संभालो लक्ष्मण। बस इन्ना गै। क्या बात है, क्या बात है। ते हुन मैं चाहगा कि लक्ष्मण जी दा कोई इक बेहतरीन डायलॉग जेह्का ऐ, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, राहुल जी। मैं सर दस्सना चाहना। माता सीता जेह्ड़ा ऐ, माता सीता कन्नै जेह्ड़ा संवाद ऐ, ओह् दस्सी ओड़ो। जि'यां केह् होंदा कि पंचवटी बिच बैठे दे होंदे न श्री रामचंद्र जी, माता सीता जी और लक्ष्मण जी। ते माता सीता गी इक हरण लभदा, हिरन। बिल्कुल, बिल्कुल। जी। ते ओह् रामचंद्र होरें गी आखदी कि एह् मिगी आह्नी देओ। जी। ते रामचंद्र होर चली जंदे। उस्सै बेल्लै इक आवाज आंदी, बैक स्टेज तो आवाज आंदी कि भाई लक्ष्मण, मुझे बताओ, जल्दी आओ, मेरी जान बचाओ। ते नुहाड़े बाद माता सीता भेजने आस्तै बड़े प्रयास करदी, बाकी बदनीयत आखदी, दगाबाज ठहरांदे। जी। माता सीता। ते ओह् इक डायलॉग ऐ, माता जी, ये आप किस किस्म की बातें कर रही हैं और कैसे अनुचित दोष मेरे जिम्मे मढ़ रही हैं? क्या मेरी वफादारी का यही सिला है जो मुझे आपकी तरफ से मिला है? साथ लाकर यही गुल खिलाने थे और ऐसे बेबुनियाद इल्जाम मेरे जिम्मे लगाने थे। क्या बात, क्या बात, क्या बात है। घर से चलते वक्त माता जी ने मुझे पुत्रों की तरह आपको संभाला था, ना कि ऐसे ताने सुनने के लिए घर से निकाला था। खैर देवी, किसी पर क्या अफसोस है, ये तो मेरी प्रारब्ध का दोष है। मुसीबत के दिन आए तो तुमने भी डंक चलाए। बस, ये डायलॉग। क्या बात है, क्या बात है। मैं आखगा कि रोंगटे खड़ोई दे हे रोहित जी और राहुल जी तुंदे डायलागें दे उप्पर, क्योंकि एह् डायलाग इन्ने, एह् जसवंत सिंह जी दी रामलीला, जेह्ड़ी इक स्क्रिप्ट ऐ, हां। उस स्क्रिप्ट दे उप्पर आधारित एह् तुसें सारे डायलाग जेह्ड़े न, ओह् सनाए न और बेहतरीन लिखे दे न। मैं आखना कि जिसलै इक इक डायलाग दे बिच उ'नें बड़ा रंग भरे दा, बिल्कुल। बड़ा रंग भरे दा, मजा आई जंदा इ'नें डायलागें गी सुनियै। ते राहुल जी, हुन गल्ल आई जंदी ऐ कि तुसें गी असें इक मंच दे उप्पर होर दिक्खे दा ऐ कि रामलीला दे अलावा तुसें मां बोली डोगरी दे बिच इक बाबा जित्तो नाटक जेह्का ऐ, ओह् तुसें डुग्गर प्रदेश दे बिच इक बेहतरीन नाटक करियै अपनी छाप छोड़ी और बेहतरीन नांऽ कमाया। ते बाबा जित्तो नाटक, क्योंकि साढ़े डुग्गर प्रदेश दे महानायक न बाबा जित्तो जी, जिनें सारें कोला दा पैह्ले जमींदारी निजाम दे खिलाफ आंदोलन कीता और उ'नें सनाया कि अन्याय जेह्ड़ा ऐ उसी कदें निं झल्लना। और उ'नें इस अन्याय दे खिलाफ जेह्का ऐ अपना आत्मदाह करी ओड़ेआ, लेकिन अन्याय जेह्ड़ा उसी निं झल्लेआ और इक संदेश दित्ता कि जीवन जीना ऐ ते सिर चुक्कियै जीना ऐ। ते तुसें उस नाटक बाबा जित्तो दे बिच इक बेहतरीन अभिनय कीते दा ऐ। असेंगी थोह्ड़ी नेही रोशनी पाओ कि किस तरीके दे कन्नै बाबा जित्तो नाटक दे बिच तुं'दा जाना होआ। जी सर, मैं चरण स्पर्श करना चाहंग सुदेश सुल्तानपुरी दे, क्या बात। साढ़े डायरेक्टर साहब दे। उं'दा मैं जिन्ना बी शुक्रिया अदा करां सर, उन्ना गै घट्ट ऐ। उ'नें मिगी स्टेज बिच दिक्खेआ, रामलीला क्लब च दिक्खेआ, और ओह् छोटे मोटे डायरेक्टर नहीं हैन, इक नेशनल अवार्डेड, क्या बात है। नेशनल अवार्डेड न। बिल्कुल। ते उ'नें असें दोनें भ्रावें गी दिक्खेआ ते असेंगी उ'नें अपने क्लब बिच ज्वाइन करवाया। ते रोहित थोड़े बिजी रेह्, ते उस करियै में बाबा जित्तो दा रोल अदा कीता और बहुत अच्छे तरीके कन्नै असेंगी सखाया गेआ ते कि'यां डोगरी बोलनी ऐ, क्योंकि डोगरी इक ऐसी बोल्ली ऐ, साढ़ी मातर बोल्ली ऐ जेह्ड़ी, ओह् अजें बी प्रॉपर तुस आखो ते में बी निं बोलना करना ऐ, पर में कोशिश करै करना कि में प्रॉपर बोलां, क्योंकि डोगरी जेह्ड़ी बोलना बहुत अच्छा लगदा, इक अंदरू असेंगी केह् निकलदा कि डोगरी साढ़ी भाशा ऐ, डोगरी, और डोगरी बोलने गी कदें शर्म नहीं करो। क्या बात। कदें भी शर्म नहीं करो डोगरी बोलने, अपने बच्चे गी अज्ज डोगरी सखाओ। और में तुसेंगी इक बाबा जित्तो दा इक डायलॉग सनांग। लास्ट बेल्लै, क्हानी दे लास्ट बेल्लै जिस बेल्लै मेहता बीर सिंह, मेहता बीर सिंह होरें बाबा जित्तो हुंदी कनक लेई लेई, की के पैह्लें उं'दी बाड़ी च उ'न्नै कनक जमाई, बाबा जित्तो जी ने कनक जमाई, बाद च उ'नें कुछ चौथा हिस्सा लैने दा आखे दा हा, उ'नें अद्धा हिस्सा लेआ। पूरी, हां। और अद्धा हिस्से दे अलावा मेहता बीर सिंह गी लालच आई गेआ ते मेहता बीर सिंह ऐ उं'दा सारा हिस्सा गै लेई लेआ। ते उत्थें दा इक डायलाग ऐ, "तू कमीन पुने उप्पर उतरी आया मैह्तेआ, तेरी एह् राक्षस आह्ली भुक्ख मैह्तेआ, तेरी एह् राक्षस आह्ली भुक्ख। ओ इ'नें कनकू दे दाने कुत्थै परोनी मैह्तेआ, क्या बात। कुत्थै परोनी ऐ? इस लेई इस कनकू दे बिच में तुक्की, ओ इस कनकू दे बिच में तुक्की अपना खून, अपना खून ते मास रलाई दिन्ना मैह्तेआ।" ते चक्कू मारियै अपनी क्या बात। क्या बात है, क्या बात है, क्या बात है राहुल जी। राहुल जी। बधाई ऐ तुसें गी। डुग्गर दे महानायक बाबा जित्तो जी दे उप्पर आधारित इक नाटक, नाटक नहीं आखी सकने, इक सच्चाई जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें पेश कीती, क्योंकि जिसलै अस पढ़ने आं ते इ'यां रोंगटे खड़ोई जंदे न, आखदे न, "सुक्की कनक निं खायां मैह्तेआ, दिन्ना ई मास।" सर, इक चीज होर सनाना चाह्ङ। जी। जदूं में बाबा जित्तो दे लिबास बिच होन्ना, जी। और में अपने आप गी राहुल नहीं समझना। क्या बात। मतलब, इक मिगी इक अंदरू एह् आंदा कि मिगी इक कंपन सर शुरू होई जंदी। क्या बात, क्या और एह् इक रियलिटी ऐ। साढ़े सर होरें बी बाबा जित्तो दा रोल अदा कीते दा, और इ'नेंगी में, इ'नें बहुत बेहतरीन कीते दा, में इ'नेंगी दिक्खी दिक्खी सिक्खेआ। हून जेह्की टोन बिच में गाया, में सच्च बोलना, में संदीप सर हुंदे गी टोन बिच गाया, सर तुसें बी लग्गेआ होना, की के में इंदे कोलू बड़ा ज्यादा इंस्पायर आं, बहुत ज्यादा सिक्खेआ इंदे कोलू में। ते इ'नेंगी में बहुत ज्यादा, इंदे चरण स्पर्श करना कि इ'नें बहुत अच्छा कीते दा ऐ। और उस बेल्लै इक शरीर बिच कंपन होई जंदी, और जिस बेल्लै बाबा जी उ'नेंगी दुख लगदा ना स्क्रिप्ट बिच बी, पर अस बोलदे बोलदे रोई जंदे आं। क्या बात है, सर, क्या बात है। बोलदे बोलदे असेंगी इ'यां अत्थरूं, मतलब, निकली जंदे, और पूरे अस रोल बिच होंदे उस बेल्लै। राहुल जी, में आखा ना कि तुसें आखेआ कि कंपन होंदी ऐ, तुं'दा डायलाग सुनियै ते कंपन मिगी होई ऐ, मजा आई गेआ। और लग्गेआ कि मंच दे उप्पर इक अभिनय करना, कि किस तरीके दा अभिनय होना चाहिदा, इक बेहतरीन अभिनय तुसें प्रदर्शित कीते दा बाबा जित्तो दे बिच। और तुसें सनाया कि मिगी बी मौका मिलेआ सुदेश सुल्तानपुरी जी दे निर्देशन दे बिच गै बाबा जित्तो नाटक करने दा, और बिल्कुल सच्च आखेआ ऐ राहुल होरें कि जिसलै मंच दे उप्पर बाबा जित्तो नाटक दे बिच बाबा जित्तो दा किरदार अदा कीता ना, ते में आखना कि दिल, दमाग, आत्मा जेह्ड़ी ऐ बाबा जित्तो जी दे चरणें दे बिच समर्पित ही और शरीर कंबी जंदा हा। और उस्सै नाटक दे बिच साढ़े जिन्ने बी कलाकार न, जिन्ने बी कलाकार न, अरुण शर्मा जी जेह्ड़े कि साढ़े मेहता बीर दा रोल अदा करदे न, बेहतरीन रोल अदा करदे न। ओह्दे कन्नै गै साढ़े शीतू शर्मा जी जेह्ड़ियां न, ओह् जोजां दा रोल उ'नें अदा, चाची जोजां दा रोल अदा कीता। ओह्दे बाद सर्वज्ञा। सर्वज्ञा खजूरिया जेह्ड़ी ऐ, जिसने बुआ कौड़ी दा रोल अदा कीता, बेहतरीन रोल। ओह्दे बाद आई जाओ तुस साढ़े कन्नै गै मनोहर जी। मनोहर जी, जि'नें गग्गी दा रोल कीता, गग्गी दा रोल अदा कीता, मल्ली दा रोल अदा कीता। दीपू होर। दीपू होर जेह्ड़ा ऐ, उ'नें गग्गी दा रोल कीता। ओह्दे बाद साढ़े बीरू भैया जी न जेह्ड़े, उ'नें केह् आखदे, में आखगा कि ईसो जी दा क्या बेहतरीन रोल। में सारें गी आखना चाहगा कि बाबा जित्तो नाटक जेह्ड़ा सुदेश सुल्तानपुरी जी दे निर्देशन दे विच कीता गेदा ऐ, उस नाटक दे मते सारे वीडियो जेह्ड़े न यूट्यूब चैनलें दे उप्पर तुसें गी दिक्खने गितै मिली जाने न। ओह्दे च तुस दिक्खी सकदे ओ कि साढ़े कलाकारें क्या बेहतरीन अपना अभिनय जेह्ड़ा ऐ ओह् कीते दा ऐ। राहुल हुंदा इक बेहतरीन डायलाग तुसें गी सुनने गितै मिलेआ ऐ। ते राहुल जी, में आखगा कि थुआढ़ा आगामी जीवन बी जेह्का ऐ ओह् इस्सै तरीके दे कन्नै, में आखना कि कलाकारी अभिनय दे कन्नै सफलता जेह्ड़ी ऐ ओह् तुं'दा दोनें भ्राएं दा जेह्ड़ा ऐ सफलता दे कन्नै भरे दा होना चाहिदा ऐ। ते बड़ा मजा आया तुं'दे कन्नै सारी गल्ल कत्थ करियै। बड़ियें महान हस्तियें दे जेह्ड़े न ओह् कमेंट आए दे न। अशोक कुमार जी, जिंदा मैं तुसें सनाया हा, आदर्शवादी अध्यापक, अखनूर थमां दा बेहतरीन गायक, लिखा करदे न, "वाह वाह, क्या बात है, सुपर, सुपर से ऊपर, सल्यूट है दोनें भ्राएं गी।" तुसें गी सल्यूट करा करदे न। मैं तुसें सनाई सकगा कि एह् सल्यूट तुंदे लेई जेह्ड़े न, एह् आशीर्वाद आवा करदे न, क्योंकि बड़े बड्डे कलाकारें दे तुंदे लेई जेह्ड़े न, एह् कमेंट आवा करदे न। रियासी थमां दा इक बड़े बड्डे कलाकार, जिनें डुग्गर प्रदेश दा नांऽ जेह्ड़ा ऐ, देश च के, पूरे प्रदेश च के, पूरे देश च उच्चा कीते दा ऐ। और उंदा नांऽ मैं तुसें सनाई देआ, राजेश अजनबी साहब। राजेश अजनबी साहब रियासी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "सुपर, सल्यूट, सो प्राउड।" ते तुंदा स्वागत करा करदे न राजेश अजनबी साहब। ते मैं बड्डे भ्राऽ राजेश अजनबी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार, मता मता धन्नवाद करना कि तुस इक सनेहा कार्यक्रम गी इन्ना प्यार, इन्ना सम्मान बख्शदे ओ। ते अस बी कोशिश करगे कि निरंतर इस्सै तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दे चरणें दे विच अपनी सेवा दिंदे रौह्चै। विजय कुमार जी कुद्द थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "सो ब्यूटीफुल, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।" दोनें भ्राएं दा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते अशोक कुमार जी, ओह् अशोक कुमार जी इक बेहतरीन कमेंट करा करदे न, लिखा करदे न, "सुदेश सुल्तानपुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ, जेह्ड़ा कि उ'नें एड्डा बड्डा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे विच कीते दा ऐ, मां बोली डोगरी दी सेवा करियै।" ते मैं सारें कोला पैह्ले बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी जी गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा नमस्कार करना, चरण वंदना करना, क्योंकि उं'दे कोला बहुत कुछ सिक्खने गी मिलेआ ऐ और उ'नें बारंबार असेंगी मौका दित्ता ऐ मंचें दे उप्पर जाने दा। नैशनल अवार्डी न मेरे बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी जी, जि'नें मां बोली डोगरी दी मती सारी सेवा जेह्ड़ी ऐ डुग्गर प्रदेश च के पूरे देश च जेह्ड़ी ऐ ओह् कीती दी ऐ। मता मता स्वागत, मता मता सत्कार मेरे बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब दा। ते राहुल जी, हुन मतियां सारियां गल्लां होई गेइयां, मता सारा साढ़ा ते मन करा करदा कि इस्सै तरीके दे कन्नै निरंतर सारी रात कार्यक्रम चलदा र'वै, लेकिन सफलता मिलदी ऐ समें दी इज्जत दे कन्नै। और इसलै समां आखा करदा ऐ कि समां बड़ा उप्पर चली गेआ। साढ़ा कार्यक्रम 1 घैंटे दा होंदा ऐ, लेकिन इसलै 1 घैंटे कोला दा मता सारा समां उप्पर चली दा ऐ। ते हुन असें तुं'दे कोला दो सवाल पुच्छने न। पैह्ला सवाल राहुल हुंदे कन्नै ते दूआ सवाल जेह्ड़ा ऐ ओह् रोहित हुंदे कन्नै। ते राहुल जी, पैह्ले सवाल दे बिच तुसें जवाब देना ऐ कि तुस इक बेहतरीन डोगरी कलाकार ओ, जि'नें बाबा जित्तो नाटक दे बिच बेहतरीन कलाकारी कीती और मां बोली डोगरी दा मान बधाया डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच। तुस सारे डुग्गर प्रदेश गी मां बोली डोगरी दे लेई केह् सनेहा देना चांह्दे ओ कि केह् करना चाहिदा असें डोगरी बोली दे लेई? सर, में इ'यै आखना चाह्ङ कि अपनी मां बोली डोगरी गी भुल्लो नेईं और इसी अग्गें बढ़ाने दा इक्कै जरिया ऐ कि जेह्की साढ़ी नमीं जनरेशन ऐ, उसी डोगरी सखाओ। क्या बात। अगर साढ़ी नमीं जनरेशन डोगरी सिक्खी जंदी ऐ, ते फिर आने आह्ला टाइम डोगरी चलग। और में इक चीज सनां सर, अस गुजरात गे हे जदूं, जी। सारे अपने अपने हिंदी बिच अपना देआ करदे हे, अपना जेह्का इंट्रोडक्शन होंदी, जी। हिंदी बिच। और असें सर इक पंजाबी होइयै उ'नें पंजाबी बिच अपना इंट्रोडक्शन दित्ता, पर उं'दे तो पैह्लें असें डोगरी बिच अपना दित्ता। उ'नें असेंगी दिक्खियै क्या बात है। ते पंजाबी बिच बोलेआ। और असें शुरुआत बिच गै जि'यां मेरा नंबर आया ते में बोली लेआ, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।" क्या? और तुस यकीन निं मनगे ओ, असेंगी मेरी इन्नी हारी लैन सुनियै अगले पंजाबी, उ'नें मेरे कोलू पैह्लें एह् लैन बोली ओड़ी ते "खंड मिट्ठे लोक डोगरे।" मतलब उ'नेंगी पता हा कि डोगरें दा एह् इक ओह् ऐ कि उ'नें एह् बोलदे न कि "खंड मिट्ठे लोक डोगरे।" ओह् मेरे कोलू पैह्लें बोली गे। क्या बात है। और इक अच्छा लग्गेआ असेंगी, प्राउड फील होआ। ते सारे जने ताड़ियां मारियां खड़ोइयै कि अपनी भाशा बिच्चा इ'नें असेंगी इंट्रोड्यूस कीता। क्या बात। और में इ'यै चाह्न्नां कि अगर नमीं जनरेशन गी डोगरी सखाई जा, कोई न्हाड़े बिच शर्म निं ऐ। अपनी डोगरी भाशा बोलदे कदें बी कोई शर्म निं करनी चाहिदी। क्यों करनी शर्म? अज्ज तुस पंजाब बिच चली जाओ सर, पंजाब बिच बंदा जिन्ना मर्जी हाईएस्ट लैवल दा ऐ, जिन्ना मर्जी गैजेटेड अफसर ऐ, पंजाबी बोलदा। उ'नें पंजाबी बिच ही बोलना। और में इ'यै चाह्न्नां कि अगर साढ़े डुग्गर प्रदेश बिच कोई जम्मू बिच आंदा ऐ ते नुहाड़ा स्वागत करो, डोगरी बोलियै स्वागत। क्या बात, बस इन्ना गै आखना चाह्न्नां। क्या बात है। जय डुग्गर, जय जय भारत। राहुल जी, तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै अपनी गल्ल रक्खी और तुसें सनाया कि गुजरात दे बिच जाइयै तुसें बोध कराया उत्थां दे लोकें गी कि मां बोली डोगरी दी क्या मिठास ऐ। और तुसें सनाया कि तुसें बोलेआ, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।" ते उस डोगरी दी मिठास गी पंजाब ने पैह्ले गै जेह्ड़ा हा, ओह्दा एहसास करी लैते दा। और पंजाबी बी जेह्ड़े साढ़े भ्राऽ हे, ओह् बी बोली उट्ठे कि "खंड मिट्ठे लोक डोगरे।" ते में सनाना चाहगा कि साढ़ा कुसै भाशा विशेष दे कन्नै कोई विरोध नेईं, हर भाशा सिक्खो। हिंदी ते साढ़ी मातृभाशा ऐ, हिंदी ते साढ़ी राष्ट्रभाशा ऐ, हिंदी ते असें बोलनी ऐ, साढ़े सिरै दा ताज ऐ हिंदी। ते में आखगा कि ओह्दे इलावा बी सारियां भाशां सिक्खो तुस, मलयालम, तेलुगु, भोजपुरी, मराठी, हर भाशा जेह्ड़ी ऐ सिक्खो, पंजाबी सिक्खो, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ उसी सर्वोपरि रक्खना चाहिदा, क्योंकि मां बोली डोगरी साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् असें बोलनी चाहिदी और बाकियें गी बी प्रेरित करना चाहिदा बोलने गितै। ते बेहतरीन तुसें जवाब दित्ता अपनी गल्ल दा। ते हून रोहित जी, तुं'दे कन्नै आखरी सवाल कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी 54 हफ्ते कार्यक्रम करी चुके दा हा और 55वें भाग दे बिच अज्ज तुं'दे कन्नै तुं'दे जीवन दा संघर्ष, तुं'दे जीवन दी मेहनत, परिश्रम जेह्ड़ी ऐ, ओह् सांझी करा करदा ऐ। और साढ़े इस इक सनेहा कार्यक्रम दा मकसद ऐ डुग्गर प्रदेश दियें उ'नें हस्तियें गी पेज दे उप्पर लेइयै औना जि'नें मां बोली डोगरी दा मान बधाए दा होऐ, मां बोली डोगरी गी अग्गें बधाने दे बिच, मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा दित्ती दी होऐ, जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उ'नेंगी पेज दे उप्पर लेइयै औने, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक्कर रक्खने आं। तुसें गी साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गेआ, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, रोहित जी? सर, बहुत बहुत धन्नवाद थुआढ़ा कि तुसें एह् पेज शुरू कीता, इक तुसें संघर्ष शुरू कीता ऐ। और अस एह् चांह्दे न बड़े सारे लोक जुड़े दे एह्दे कन्नै, अग्गें बी जुड़न। और एह् तुसें इक मैसेज देआ करदे ओ कि डोगरी गी प्रमोट करो, डोगरी गी बधाओ अग्गें। और जेह्ड़ा कलाकार डोगरी, जि'यां अस अज्ज इत्थें आए, बड़ा अच्छा लग्गेआ थुआढ़े कोल। और में हून पिच्छे म्हीने दो होई गे शायद कि मिगी इ'नें पेज दस्सेआ ही, में बी ज्वाइन होए दा उस पेज च। और सर, जिन्ने बी थुआढ़े कलाकार जां इत्थै तुस बुलांदे ओ, में सारे दिक्खेआ करना। और बहुत चंगा लगदा, क्योंकि जदूं धोड़ी नेईं ज्वाइन कीते दा हा, मेन चीज एह् ऐ, जदूं धोड़ी नेईं ज्वाइन कीते दा ही में, जी, जी। ते में उ'नें लोकें गी नेईं हा जानदा। क्या बात। कि जे थुआढ़े कोल इत्थै आनियै, हून जदूं दा में थुआढ़ा चैनल दिक्खा दा, जदूं दे जिन्ने बी थुआढ़े कोल आए कलाकार, कोई सिंगर, एक्टर जां कुछ बी, और में उ'नेंगी दिक्खेआ, बड़ा अच्छा लग्गेआ। में अपने चार दोस्तें गी, 10 दोस्तें गी दस्सेआ कि एह् दिक्खो, ऐसा ऐ। क्या बात। ते अज्ज राहुल ने पिच्छे जेही गल्ल कीती ही कि उत्थै जाना, और अज्ज अस इत्थै आए, बहुत अच्छा लग्गेआ। और थुआढ़ा, तुसें जेह्ड़ा संघर्ष शुरू कीते दा, अस थुआढ़े कन्नै सर। और में सारें गी आखना चाह्न्नां कि इं'दे कन्नै, इस पेज कन्नै जुड़ो और अपनी डोगरी, साढ़ी अपनी डोगरी ऐ, साढ़ी शान ऐ। और जय डुग्गर, जय भारत। और पेज दा नाम ऐ मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते रोहित जी, तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै असेंगी अपने अक्खरें दे कन्नै नवाजेआ। तुसें बेहतरीन अक्खर जेह्ड़े न, ओह् साढ़े लेई निं, साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खे, क्योंकि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह् संदीप खजूरिया दा पेज निं, एह् पूरे डुग्गर प्रदेश दा सांझा पेज ऐ, जेह्दे बिच में बारंबार आखदा रौह्ना ऐ कि तुं'दे इलाके दे बिच बी जेह्ड़े बी साढ़े जेह्ड़े दर्शक इसलै साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जां जि'नें इस कार्यक्रम दे दौरान, कार्यक्रम खत्म होने दे बाद इसी कार्यक्रम गी दिक्खना ऐ, अगर तुं'दे इलाके दे बिच बी कोई बी कलाकार जां कोई किसे किस्म दा कोई समाज सेवा करियै जि'नें अपने आप गी सिद्ध कीते दा होऐ, अगर तुस चांह्दे ओ कि उं'दे जीवन दा संघर्ष साढ़े डुग्गर प्रदेश दे सामनै के देश दे सामनै औना चाहिदा, तुस साढ़े कन्नै संपर्क साधी सकदे ओ। साढ़ा जेह्ड़ा मोबाइल नंबर ऐ, साढ़े पेज दा जेह्ड़ा नंबर ऐ, ओह् नंबर नोट करी लैओ, 7006629342, 7006629342 दे उप्पर तुस संपर्क साधियै ते तुस उं'दा नांऽ लखाई सकदे ओ। अस उं'दे कन्नै ऑफलाइन होई सकग, अगर ओह् इत्थै आई सकन स्टूडियो दे बिच, ते अस उं'दे कन्नै ऑफलाइन कार्यक्रम करगे, नेईं ते उं'दे कन्नै ऑनलाइन कार्यक्रम करियै उं'दे जीवन दा संघर्ष, मेहनत, परिश्रम जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक्कर दा रक्खने दा प्रयास करगे। ते इक बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ कमेंट साढ़े त्रौनें दे लेई खासकर आया ऐ, ते में सारें कोला पैह्लें उं'दा स्वागत करी लैवां। साढ़े बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब। क्या बात। सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, बहुत खूब, कमाल। ते लिखा करदे न कि कमाल करा करदे ओ, ते इस्सै कमाल दे बिच एह् कमेंट में अपने आस्तै बी समझना, क्योंकि मेरे बड्डे भ्राऽ न, ते त्रौनें लेई, साढ़े लेई आशीर्वाद स्वरूप कमेंट आया ऐ। लिखा करदे न, नेट की वजह से कार्यक्रम नहीं देख पा रहे हैं, बाहर हूँ। ते आखा करदे न कि में कुतै बाहर आए दा इसलै, ते में कार्यक्रम नेईं दिक्खी सकेआ ऐ। ते में भैया जी आखगा कि तुं'दे आशीर्वाद दे कन्नै गै अस इस कार्यक्रम गी करा करने आं, और त्रवै भ्राऽ बेहियै गल्ल जेह्ड़ी ऐ उसी सांझी करा करने आं, और तुस बाद च बी इस कार्यक्रम गी दिक्खी सकदे ओ। दिक्खेओ कि किस तरीके दे कन्नै इक बेबाकी दे कन्नै जेह्ड़ी ऐ रोहित होरें और राहुल होरें जेह्ड़ी ऐ अपने जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् सारे दर्शकें तक्कर रक्खी ऐ। ते रोहित जी और राहुल जी, अपने जीवन दे बिच, अपने भविष्य दे बिच तुस हर मंजिल गी हासिल करो और बेहतरीन मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा देइयै अपने जीवन गी होर ज्यादा उज्जवल, होर ज्यादा जेह्ड़ा ऐ इक सफलता दे कन्नै भरे दा जेह्ड़ा ऐ ओह् बनाओ। इस्सै आशा दे कन्नै अज्ज दे इस भाग 55 दे बिच हून अस अपने दर्शकें कोला दा लैने आं इजाजत। अगले भाग 56 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा करियै अपना कर्तव्य नभाए दा होग, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे। ओल्लै तक्कर दा मिगी संदीप खजूरिया गी, रोहित सुंबरिया जी गी, राहुल सुंबरिया जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।